જ્યારે ભજન કરે ત્યારે રામનું કરે, એટલે જ મર્યાદા પુરુષોત્તમ રામ કહેવાયા છે. તો બધાય જે ભગવાન શંકરને પ્રિય છે, તમે જોયું, હનુમાનજી મહારાજ શિવજીનો અવતાર હે, રુદ્ર હે, આ તમને બધાને ખબર હશે. પણ રુદ્રનો અવતાર થઈને રામ, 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 હનુમાનજી મહારાજને જ્યાં જુઓ ત્યાં રામ, છાતીમાં રામ, છાતી ફાડીને બતાવ્યું કે જો અંદર છે રામ. એટલે રામનું નામ ભગવાનને બહુ પ્રિય છે શિવજીને. શિવજીને રામનું નામ સંભળાવશો તો જાણે બીલપત્ર ચડાયા ને ગંગાજળ ચડાયું ને પૂજા કરી ને એવું બધું થશે. એટલે થોડી વાર આપણે રામધૂન બોલીએ બધાય. શ્રી રામ જય રામ જય જય રામ. બધાય જોરથી બોલજો અને ભાવથી બોલજો, એકદમ અંતરના ઊંડાણથી ને એકદમ જોરથી બોલજો. શ્રી રામ જય રામ જય જય રામ. जोर से बोलो, श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो सियावर रामचंद्र भगवान की, सारणेश्वर महादेव, तपोभूमि रवि धाम की। આજ રવિધામની તપોભૂમિ પર મહાશિવરાત્રિના પર્વ ઉપર ગુરુદેવ સ્વરૂપાનંદજી મહારાજની તપોભૂમિ, સદગુરુદેવ પ્રેમાનંદજી મહારાજની તપોભૂમિ, સદગુરુદેવ શંકરાનંદજી મહારાજની તપોભૂમિ, સદગુરુદેવ શિવાનંદજી મહારાજની તપોભૂમિ અને સદગુરુદેવ વડલાવાળા ગુરુ મહારાજની તપોભૂમિ ને સારણેશ્વર મહાદેવરા પ્રાંગણ में ગુરુ મહારાજરા પરિવાર તરીકે, ગુરુ મહારાજરા શિષ્ય તરીકે, ગુરુ મહારાજરા સેવક તરીકે આપ સબરું ખૂબ ખૂબ સ્વાગત है। સ્વાગત थारे भीतर बैठोड़ो जो आत्मा वणेरू, थारे भीतर बैठोड़ो जो राम है वणेरू, और घट घट में वो परमात्मा रूपी जो स्वरूप विराजमान है, वही राम, वही कृष्ण, वही शिव, वही ब्रह्मा, वही विष्णु। वण घट ने मारा खूब खूब कोटि कोटि प्रणाम। आप सब भाग्यशाली हो कि एड़ी पावन भूमि रे माथे आपने शिवरात्रि रो पर्व, शिवरात्रि रो उत्सव मनावा रो आपने अवसर मिली रियो है। आ भूमि कोई सामान्य भूमि नहीं है। भूमि भूमि में फेर वे। आ भूमि है तपोभूमि। आ भूमि है सिद्ध संतों री भूमि, महापुरुषों री भूमि, त्यागी और तपस्वियों री भूमि। अण भूमि रे माथे बैठणो और अण भूमि रो दर्शन लाभ लेणो भी अपने आप में बहुत बड़ो भाग्य है। अने मने छेला 26 साल थी, आ 26वीं शिवरात्रि है मारी। छेला 26 साल थी जो गुरु सेवा रो अवसर जो मने मळियो और गुरु सेवा और गुरु वंदना रो जो मने लाभ प्राप्त हुयो है, अण वास्ते मैं कोटि कोटि हृदय थी गुरु महाराज रा चरणां में वंदन करीने खूब खूब गुरु महाराज रो आभार प्रकट करी रियो। मने सेवा रो अवसर मळियो और सेवा रो मौको मळियो और जो गुरु महाराज मने सेवा रो मौको दीदो, वणे बदल गुरु महाराज रो खूब खूब कोटि कोटि आभार है। अन दुनिया रे में म्हारा जतरा कतरा लोग है, हजारों, लाखों, करोड़ों लोग है, लेकिन मने अवसर मळियो, मारो चुनाव कीधो। अण वास्ते मूं अपने आप ने बहुत बड़ो भाग्यशाली हजमूं। मारे गोड़े और कुछ है के नी है, लेकिन गुरुदेव रा चरण है, रविधाम री तपोभूमि री ते पावन धूल है मारे हाथे, अण वास्ते मूं खूब भाग्यशाली हूं अपने आप रे में। और अण भूमि रे माथे जो संत पुरुष हुआ, पहला तो बहुत संत पुरुष हुआ। प्राचीन काल रे में आ भूमि हमेशा ऋषियों थी, मुनियों थी, त्यागियों थी, तपस्वियों थी, संन्यासियों थी, ज्ञानियों थी, ध्यानियों थी, समाधिस्थ लोग, बुद्धत्व ने प्राप्त हुओड़ा लोग अण भूमि रे माथे काफी हुआ। लेकिन जटा हुदी ओपरो ख्याल है और जटा हुदी ओपे जाणो हो, वटा ती मोड़ीन छेला 250-300 वर्ष रा इतिहास में अगर ओपे देखो तो वडला वाला गुरु महाराज, 150 साल पहला स्वरूपानंद जी महाराज, 100 साल तो स्वरूपानंद जी महाराज ने मैं चोपड़ो वासियो वण दाड़े हुआ। और जण टाइम रे माय बंगाल री भूमि रे माथे स्वामी रामकृष्ण परमहंस देव हुआ और 100 साल पहला मोटा मोटा महापुरुष हुआ। वण टाइम रे में अण भूमि रे माथे एक महान रामकृष्ण परमहंस जेड़ा सिद्ध संत स्वरूपानंद जी महाराज भी विराजता था। तो सदगुरुदेव भगवान शिवानंद जी, स्वरूपानंद जी दाता नी भूमि, वण बाद रे में प्रेम स्वरूपी पधारे, प्रेम रूप रे में पधारी आड़ा, थोड़ा समय रे लिए रे, अने जण रे नाम रे माथे अबे प्रेम सभा, प्रेम सरोवर, प्रेम, प्रेम, प्रेम कीधु। प्रेमानंद जी महाराज ने भी खूब खूब आ वणा री तपोभूमि कोटि कोटि वंदन है। और आज जो आ बत्तीसी राजपुरोहित समाज देखी जा रही है, पुरोहित समाज, वो प्रताप और वो श्रेय अगर कणी ने जाए, वरने पूर्व रे में समाज अलग अलग दिशा में, अलग अलग धारा में बटियोड़ी थी। सब पोतपोता रीते अलग अलग धारा में जाता, लेकिन अगर समाज ने संगठित कीधो अने समाज ने एक सूत्र में बोधियो, जण प्रकार थी अलग अलग फूल वे, गुलाब रा, केवड़ा रा, चंपा रा, मोगरा रा, चमेली रा, वण प्रकार थी एक सूत्र में बोधवा वाला जो सदगुरु देवता वेता तपस्वी, महान तपस्वी शंकरानंद जी महाराज। आ बत्तीसी समाज रो निर्माण कीधो ने बत्तीसी समाज ने एक कीधी अने बत्तीसी समाज रो टाइटल आप्यो वे था शंकरानंद जी महाराज। और बत्तीसी समाज जदीस पूरी वे कि जणने में आ रवि धाम भेळो वे। मोटी रवि, नैनी रवि और बाकी रो 29 गाम और 32वीं आ रवि धाम। अटे आव तो रवि धाम भेळो वे तो 32 पूरा वे रियो। छोकरा ने, युवाओं ने कदाच खबर नी वे तो बतावी दो। वणनु संगठित करे अने गुरु महाराज आ पावन भूमि ने बत्तीसी समाज नु टाइटल दीधु। और वण कुल परंपरा रे में अणिज भूमि रे माथे ती, रविधाम री मिट्टी रे में ती एक महान हीरा रो जन्म हुओ। जण प्रकार ती सरोवर रे में कमल पुष्प खिले और सुगंध फैलाए, अण प्रकार ती रविधाम री तपोभूमि ऊपर पिथाणी परिवार में सदगुरुदेव भगवान शिवानंद जी महाराज पधारिया और समाज ने धन्य बनायो, ल्याल कीधो। एड़ी एड़ी संतों री दिव्य भूमि, तपस्वियों री भूमि, ऋषि मुनियों री भूमि और अण भूमि रे माथे सेवा करवा रो, अण भूमि रे माथे अवसर मळियो। मूं अपने आप में भाग्यशाली हजमूं। आप भी आज अण भूमि रे माथे महाशिवरात्रि रा पर्व माथे पधारिया और बिराजिया हो। आप सबने भी खूब खूब भाग्यशाली और शिवरात्रि घणी घणी मारी शुभकामना। भगवान आपरा जीवन में ती अंधारो दूर करे, प्रकाश आवे, नफरत दूर करे, प्रेम आवे, रोग दूर करे ने स्वास्थ्य आवे, दुख दूर करे अने सुख आवे, अने जीवन री समस्त पीड़ाओं हरे, अने गुरु महाराज री शुभ आशीष आपरा ऊपर वरसे, एड़ा मूं घणा न घणा आप सबने आशीर्वाद दे रियो। सज्जनो, अपे अठे सदा रे लिए नी हो, अपे कायम हारू नी, तो अपणे पहला भी काफी लोग दुनिया रे में आया ने गया, अने अपणे बाद में भी दुनिया आवी ने जाई। लेकिन जटा हुदी माणस रो जीवन है और जटा हुदी माणस रो जीवन रो काल है, वणने में मनुष्य जीवन कतरू पुण्य प्राप्त करे है कि मनुष्य जीवन में कतरू आप ध्यान प्राप्त करे को, मनुष्य जीवन रे में आप कतरू दान करे को, मनुष्य जीवन रे में आप कतरी सत्संग करे को, मनुष्य जीवन रे में आप कतरू परमात्मा रो स्मरण करे को, वा आपरी मूड़ी है। ए घर, ए बंगला, आ धन, आ संपत्ति, ओ नाम, पैसा, ओळखाण, ए सब कुछ दाड़ा रा है सब। जण प्रकार ती कपड़ा पहरो के अलग-अलग वण प्रकार ती है। लेकिन सासी संपदा है आपरी, आपरे भीतर बैठोड़ी, वा आप लेन आया था दुनिया रे मांय। और जायो जरो भी लेन जायो, सासी संपदा है वा राम नाम री, जो आपरे भीतर आत्मा बैठो, वा आपरी सच्ची संपदा है। वणने कोई लूटे नी हेकतो, वणने कोई तोड़े नी हेकतो। सासी संपदा परमात्मा रो नाम है, हरि रो स्मरण है। अण वास्ते भगवान शिव के रिया है शिवरात्रि रा पर्व माते कि उमा कहूं मैं अनुभव अपना। उमा यानी पार्वती, माँ भगवती पार्वती रो नाम उमा है। अपणे नी कहतो उमापति। देवी रो घणा नाम है, उमा, त्रिपुरा सुंदरी, पार्वती, जगत जननी, जगदम्बा, माँ भगवती, राज राजेश्वरी, खूब नाम है, हजार नाम है माँ भगवती रा। लेकिन पोतारी पत्नी ने भगवान शिव उमा तरीके पहचानता। भगवान शिव कहे कि उमा कहूं मैं अनुभव अपना। हे उमा, उमा कहूं मैं अनुभव अपना, राम बिना जग सब सपना। हे उमा, मूं तने मारो जीवन रो अनुभव कहूं। भगवान भोलेनाथ, भगवान शंकर कह रिया कि हे उमा, मूं मारा जीवन रो अनुभव कहूं कि परमात्मा रा नाम सिवाय जगत सब सपनो है। ईश्वर रा नाम सिवाय कोई दुनिया में संपदा नी। अणती मोटी कोई धन नी, अणती मोटो कोई पद नी। अण वास्ते तो भारत देश रे में राजाओं ती भी ऊंचा फकीरों रो आसन लागता। राजा गिड़गिड़ावे पगों रे में पड़ता, मोटा मोटा सम्राट वेता जरा पगों में पड़ता, अने फकीरों रे लिए ऊंचा आसन वेता। कोई नी है फकीरों रे पाड़े, फकीरों रे पाड़े के, फकीरों रे पाड़े एक संपदा है, फकीरी। स्वामी रामतीर्थ जब अमेरिका जाणा मोड़िया, तो स्वामी रामतीर्थ कहता कि हूँ बादशाह हूँ। स्वामी रामतीर्थ रे पाड़े खाली एक लंगोट हती और कोई नी तो। लंगोट रे सिवाय कोई रामतीर्थ रे पाड़े संपत्ति के संपदा नी थी। लेकिन पोता ने कहता कि मैं राम बादशाह हूँ। जब इंग्लैंड जाणा माड़िया, जब एक जहाज रे में बे लोग सवार वेवा री बात आई, वण टाइम रे में अठा रो वायसरॉय तो भारत रो, वायसरॉय पूरा देश रो मेन कमांडर वेतो, वणना हाथ रे में सब वेतु। वो जब नाव माथे सवार वेणो माड़ियो न स्वामी रामतीर्थ रे भी वण नाव माथे सवार वेवा री बात आई, स्वामी रामतीर्थ कीधु कि मैं जहाज में नी बैठूंगा। कि क्यों? तो के जण प्रकार ती एक गुफा रे में बे शेर नी रहता, एक दर रे में बे नाग नी रहता, एक म्यान में बे तलवार नी रहती और एक नगरी में बे राजा नी रहता। जी मूं भी नाव रे में सवार नी हूँ, बे राजा भेळा कदी नी जाए। तो अंग्रेजे पूछ्यु, देखो फकीरों री कमाल देखो आप। अंग्रेजे पूछ्यु के महाराज आपरे पाड़े तो कोई नी है, वो तो हिंदुस्तान रो राजा है, वायसरॉय। और अंग्रेजी सल्तनत पूरा विश्व रे में फैलोणोड़ी थी। वणरा राज्य रे में कदी सूरज नतो आथमतो, एक जगह रे माथे आथमतो तो बीजी जगह रे माथे उगतो, अतरो मोटो विशाल राज्य तो एक समय रे में। अणोरे पाड़े तो अतरो मोटो राज है, थोरे पाए तो कोई नी है, खाली आ एक लंगोट है। अन थे पोता ने को के मूं राजा हूं, मूं सम्राट हूं। जो स्वामी रामतीर्थ जवाब दीधो के मारे पाए लंगोट है, जरो इस तो मूं सम्राट हूं। मारे कोई नी सही तो जरो मूं राजा हूं। चाह गई चिंता गई मन बेपरवाह। चाह गई चिंता गई मन बेपरवाह, जिसको कसु न चाहिए सोई शहंशाह। जणे रे कोई नी जोईतो वे वो दुनिया में शहंशाह है। एक महात्मा जीवन भर पैसा भेळा कीधा, जीवन भर पैसा भेळा करीने, संपत्ति भेळी करी करीने, कोई रुपयो दीधा, कणी आठ आना दीधा। मन पे बहुत हजमा जेवी बात है। दुनिया में धनवान कुण है, दुनिया में गरीब कुण है, वो जो बहुत मुश्किल थी खबर पड़े। चाह गई चिंता गई मन बेपरवाह, जिसको कसु न चाहिए सोई शहंशाह। तो वो राजा, पण गांव में जो नगर में राजा तो जटे वो महात्मा रहता, तो महात्मा ने बे बे पैसा करता करता रुपयो आठ आना, रुपयो आठ आना करता करता भेळा कीधा, जिंदगी में कदी वापरे नी। जेवो पैसो दे एवो हगरे, जेवो पैसो आपे एटले हगरी ने भेगो करे, रुपयो वापरे नी तो मोटू पोटलू रो पोटलू लईने फरता जीते वखते। लोको सलाह आपता के बापू कोई वापरो, सारा कामे पैसा वापरो। लोको सारे कामे, कोई गरीब ने आपो, कोई गरीब ने दियो, ते पैसा सारा मार्गे वापरो। पेला महात्मा केता के भाई मने गरीब कोई मळशे ने ज्यारे दूं। वर्षों हुदी रिया, घणा बधा भेगा कीधा, पोटलू उपाड़ीने फरता गमे त्यां जाता। एटले लोको केता के बापू क्यारे गरीब तमने मळशे? के भाई हजू एवो कोई गरीब मळियो नी आपवा जेवो एम। एक दिवस एक राजा बीजा राज्य रे माथे चढ़ाई कीधी। बीजा राज्य ने लूटवा रे वास्ते राजा हमलो आक्रमण कीधु और पोतारी तोपों ने फौज ने लेन रवाने हुओ। घोड़ा री घमसोण हाले, हाथी जाए और महान युद्ध री धुमाल उड़े ने वटे युद्ध जाण वेवा तैयारी कीधी बीजा राज्य रे माथे। राजा महाराजा लड़ाता पहला। मनुष्य री वासना रो खाडो कदी नी भरातो है। संसार में चार खाडा है, मैं अक्सर कहूं। एक खाडो समुद्र रो, एक खाडो शमशान नो, एक खाडो पेट रो और एक खाडो वासना रो। चार वासना रा खाडा कदी भरवाना नी है। पेट रो खाडो रोज खाली, राते भरियो तो हवाल रो खाली। केड़ो भी भरो, टाइट भरो, दबावेन भरो, कुछ भी भरो, लेकिन सुबह खाली। कोई जीवन रे में कणे रो खाडो भराणो हुवे तो बताओ, मने के सा मैं भरियो तो ने हवे मने कदे खाली नी हुवे, एड़ो बताओ कोई है? तो ताळी पाड़ो पर देखा, नी भराणो हुवे तो। मारी बात में प्रमाण नी हुवे तो कहजो आपने। ओ खाडो अतरो अतरो मुट्ठी भर है खाडो खाली, एक मुट्ठी और भरातो नी है, कदई, कदई नी भराणो कणी रो। राजा, महाराजा, प्रधानमंत्री, राष्ट्रपति, कोई रो नी भराणो। और बीजो खाडो है वासना रो खाडो, वो कदई नी भरातो। रात दाड़ो वने वो कब्जे करूं, वो प्राप्त करूं, वटे भेळो करूं, आ जाऊं, वो लाऊं, वटे प्लॉट लाऊं, वटे जमीन लाऊं, ओठे जागीरी लऊं, अणेन लूटूं, वणनु खाऊं, वणनु झड़पूं। रात न दाड़ो हजारों वीघा जमीन वे तो ढेरू हरकावा रो मन वे न वे न वे, वो रात दाड़ो वो वासना रो खाडो कदी नी भरातो। थारे पाड़े तो 10 वीघो, 5 वीघो, 25 वीघो हुई, लेकिन राजा महाराजा रे पाड़े तो आखा राज्य रो राज्य तो, तोय वासना पूरी नी हुई। बाजू वाला रे माथे हमलो करूं, नणो रे भी लो। और तीसरो खाडो है दरियो, समुंदर। हजारों लाखों पृथ्वी रे माथा ती नदियों जाई जाई समुंदर में पड़े रही है, लेकिन खाडो रो खाडो है वो द्वारका। 1000 साल पहला ही वटे तो, 500 वर्ष पहला तो वटे रो वो खाडो लाखों नदियों में 999 नदियों, 9999 पड़े तो ही नी भराणो, जो नी भराणो, खाली रो खाली। अने सोथो खाडो है शमशान नो। शमशान पोत-पोता रे गाम रे में सब जगह रे माथे शमशान है। मूं को कतरा हजारों हजारों ट्रैक्टर भराया तो लकड़ियां बळी है उठे, हजारों मनख रेलवे री रेलवे परी भराया पहले मन शमशान में जाजो, आज भी खाडो और खाडो उठे कठे धोरो हुओ होवे तो मने बतावजो थे। तो वण राजा रो खाडो नी भराए, तो बीजा रे माथे आक्रमण करवा रे वास्ते रवाने हुओ। तो महात्मा पैसो रो पोटलो लेन फरता, कोई ने दे नी, जिंदगी में कोई ने दमड़ी न दीधी। महात्मा खरा था, कोई स्वरूपानंद जी दाता जैड़ा। चमड़ी जाए पर दमड़ी न जाए। दमड़ी दीधी नी। एक दाड़ो ले पोटलो अने उपाड़ी ने हेड़िया। उपाड़ी ने हालिया के बापसी जिंदगी में नी, आज वो पोटलो ने उतावळ में ही जाई रिया हो के भाई गरीब माणस ने मारे देवो है। राजा सवार हुओड़ो रथ माथे, हाथी घोड़ा पाले सैनिक फाला बीजा लागोड़ा सब जणा जाइन गाम गाम रथ रे माथे चढ़न के, ए भिखारी, वणे करने राजा ने कियो, मैं वर्षों हुदी संकल्प लीधो के मूं गरीब आदमी ने दऊं, अण वास्ते ले आ पोटलो तन दे रियो, गरीब आदमी थूं है दुनिया, बाकी कोई मने गरीब नी देखाणो। सब स्तब्ध वे गया के राजा है वो तो ओनो गरीब कीकर हुओ। जरा उण महात्मा कियो के अणती ज्यादा दुनिया में मने गरीब कोई नी लागो। मजदूर है, सुबह मजदूरी करे और शाम रा खाए पिए ने हुए रे। खेडूत है, आखो दाड़ो खेती करे, शाम रा खाए पिए ने हुए रे। लेकिन अणे रे पाड़े अतरो मोटो राज्य, अतरा घोड़ा, अतरा हाथी, अतरी सेना, अतरी फौज, अन तोई अणे संतोष नी हो जो बीजा रे माथे हमलो करवा जाय रियो, उठे युद्ध करवा जाए थके कतरों ने मारवा रे वास्ते जाए, अण वास्ते अणती दुनिया में गरीब कोई नी, अण वास्ते अणे मूं पोटलो पकड़ावे रियो। जणे रे भूख नी मटे वो गरीब। गोजा में कतरा पैसा है कि कतरा नी है, वणो प्रश्न वो नी है। प्रश्न वो है कि लाखों करोड़ों वेवा सता भी भूख नी मटी तो आप गरीब हो, और 100 रुपया, 50 रुपया अगर जेब रे में हो और आपरी भूख शांत वेगी तो आप अमीर हो, जिंदगी रो ओइज तकाजो है। तो जीवन में उमा कहूं मैं अनुभव अपना, हरि भजन बिन सब सपना। ए धन, ए दौलत, ए संपदा, माया, पैसा, ए कुछ दाड़ा रा मेहमान है, एड्रेस बदलाई जाई, पछे आप बीजा रे घरे बाजू वाळा अठे जन्म लेजो ने पछे आवजो। एक ठिकाणे बे जणा लड़ाई, मने के बापसी उणां रे कायम झगड़ो हाले भाइयों भाइयों रे जमीन हारू। मैं की थे मत लड़ाओ। वो वणनो लोर खोतरे ने वो वणनो लोर खोतरे, लोर कीधी है बिल्कुल तलवार री धार जैड़ी पतली। मैं की हमें तू अठे खोतरे रियो, अण जमारा में अठे खोतरे, थारो अण हम बाजू वाळा रा खेतर में मन रही, तो हमके तू बाजू वाळा अठे पाछो जन्म लई, एटले पाछो वटाती खोतरवा रो चालू करी, तो हमें तो जो बसावे रियो वो खोतरी। हमें डावो खोतरे, पछे बीजी फेरी जीमणो खोतरे। तो भगवान शंकर की के उमा कहूं मैं अनुभव अपना, हरि भजन बिन सब जगत सब सपना। परमात्मा रा नाम सिवाय सब सपनों है। और मूं आपने वारे घड़िए, वारे घड़िए कोई विषय रे माथे 26 साल हुआ मने अठे, जबकि 24 साल रो मारो संकल्प तो कि गुरु महाराज 24 साल राजी खुशी री सेवा करावे एड़ो भाव हतो, लेकिन गुरु महाराज 2 साल और भी वधारी रिया, 26वीं आपणी शिवरात्रि है। मारो भाग्य तो अण भूमि रे माथे आज थी 2001 रा साल रे में 26 वर्ष पूर्व में आयो तो आ री आ शिवरात्रि दिन एरा है आप हता। हाँ, अतरो जरूर है कि काळा रा धोळा हुआ ही। अने घणा जणा जो युवान ही है, जो है, हमणो जो नवजवान ही है, सब मारे आये रे बाद में उणरो जन्म हुओ है। लेकिन आ भूमि वा री वा है, जो 26 साल पहला भूमि थी वा री वा भूमि है, जो 100 साल पहला भूमि थी वा री वा भूमि है, जो 1000 साल पहला भूमि थी वा री वा भूमि है। और मूं आपने कहणो चाहूं कि एक समय आवी मूं ई जाऊं, आप जाइयो, सब जाई, लेकिन आ भूमि टेरी टेरी इटा थी एक दाणो नी हरकवारो है। आ गादी इणने के आ भूमि है तपस्वियों री गादी। गादी, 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 गादी करे ने। गादी कोई रूं लावाती के बाजार में ती मोटू मतलब रे में ताको लावाती गादी नी वेती, गादी वे तपस्या ती गादी। अठे तापिया प्रेमानंद दाता, अठे तापिया शंकरानंद दाता, अठे तापिया शिवानंद दाता, अण भूमि रे माथे तापिया स्वरूपानंद जी दाता। जणे मोटी वावणी आवती वण टेम रे में लेवा निकलता जो मोटी मोटी वावणी रे में ती स्वरूपानंद जी दाता लेता, मोटी मोटी धान वावता ने वण टेम में बहुत गरीबी थी, पहला तकलीफ थी। तो स्वरूपानंद जी दाता जाता भिक्षा लेवा रे वास्ते, तो वण वावणी रे में ती मोटी मोटी लेता ने वण धकला ने कहता कि हे भाग्यशाली, तू जो वावे ने में ती एक मुट्ठी मने दे रो। थारो हैंग पाप मूं हरे लूं, पसे तू वावजे जो थारे घणो खेतर में पाके ही आयो। मारो भाग तू दे दे मने पहला, पसे थारे घणो पाके। और श्री स्वरूपानंद जी दाता मोटी मोटी वावणी रे में ती लेता। झोली घाले ने टकड़ो उगरावता अठे गोम रे में ती। और वे झोली लावे ने टुकड़ो उगरावे परो। अने लावी ने पोता रे जतरी जरूरत वे अतरी राखता ने बाकी कूतरा ने खवरावता, जरूरतमंद ने खवरावता। बहु तकलीफ री बात थी। प्रेमानंद जी महाराज खूब सिद्ध था, चा पीवा रो बड़ो शौक तो। लखीराम बापसी री मर्यादा राखता। देखो, सिद्ध पुरुष था भी मर्यादा राखता लखीराम बापसी री। अन लखीराम बापसी जण टेम रे में धम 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 घोड़ी लेने आवता, वासाड़ा ती आवता के वहाड़ा ती आवता के जे बाजू ती आवता, तो प्रेमानंद जी महाराज अतरा सिद्ध होवा छतां गुरु रे प्रति, वडील रे प्रति अतरी मर्यादा थी कि फट करतो तपेलो हमटता। अन वणा रे में अतरी शक्ति थी प्रेमानंद जी महाराज रे के क्यारे खोड़ नी वेती तो कहता के छोकरा खोड़ नी है बापू, पहला कठे खोड़ मिलती गोमड़ो, न मिलती खोड़ के गोळ। तो के धूड़ नोख के हमणा मेठी થઈ જાય सा, એટલે ધૂળ નાખતા તો મેઠી થઈ જાય। ने वे चा पीवा वाळा सैकड़ों मनख अठे बैठा है। एक बे नहीं, सैकड़ों मनख चा पीवा वाळा अठे बैठा है जगह रे माथे। हमें मौजूद हैं सभा रे में। और अतरी चमत्कार वेवा छतां भी मर्यादा। और गुरु महाराज शंकरानंद जी दाता, जण टेम रे में सीमेंट लाइसेंस थी मळतो, रात रो बे नंबर में मळतो, मंडार थी गाडा रे माथे सीमेंट भरीने लावे लावे अठे ए नाना नाना कमरा बणाया तो अठे हॉल बणाया तो। झोली फेरवीन भिक्षा मांगीन अन वण में बीजा लोगे भी सहयोग दीधो, तो पुरोहित समाज रे अलावा भी आपने कही दूं, जो जो लोग था वणे, बापसी रा गुरु महाराज रा सेवक था वे, भगत था वे, भाविक था वणे, और वटा ती सीमेंट लावे ने अठे मकान बणावियो, नैनो रसोड़ो। और तपस्या, पेटे पाटा बोधी ने तपस्या करी करी रात दाड़ो ब्रह्मोत्तर ने ब्रह्म समाज ने आशीर्वाद दीधा अने सत्य रो धर्म रो मार्ग बतावियो। शिवानंद जी दाता भिक्षा मांगे मांगे ने मंदिर रो फाळो उगरावे ने आ मंदिर जो शंकर भगवान रो आज शिवरात्रि रा दर्शन करे रिया हो ने, वे गुरु महाराज बणाया है। पांच पांच पेड़ियों मारा ती तापी है, पहला वण वास्ते आ गादी बणी है। कोई गादी ने नमस्कार करो, एहसान नी करे रिया हो। अबार मूं समाज रे में लारला 2 महीना ती सोशल मीडिया रे माथे व्हाट्सएप बाळे रियो, लोगों दुनिया भर रा कमेंट करे। जणा री उम्र 18 साल री है और 25 साल, 30 साल पुराणी बात करे, मने दुख वे के एनारो जी अनुभव कच्चो है, कासो है। और कासो फळ, कासा फळ में कोई स्वाद नी वे। तो आप समय ती पूर्व कैरी तोड़े ने भले खाओ परी, भले लाख वणने भले पीळी पाड़ो के लाख वणने में रस करो, लेकिन वा मिठास नी आवे। मिठास तो आवे ही है उम्र रे हाथे। ज्यों ज्यों आपरी उम्र वधे है, ज्यों ज्यों आप मैच्योर वेयो, ज्यों ज्यों आपरे में जीवन रा उतार चढ़ाव, तकलीफों, सुख दुख देखो यो, ज्यों ज्यों आपरे में अनुभव आवे है, ज्यों ज्यों आपरे में प्रौढ़ता आवे है। सोशल मीडिया रे माथे वर्तमान में जो कमेंट हाले रिया है समाज रे प्रति, गुरु रे प्रति, गुरु गादी रे प्रति, तपोभूमि रवि धाम रे प्रति और पंच परमेश्वर गुरु भगवंतों री इण तपोभूमि संतों री पावन भूमि रे प्रति जो कमेंट हाले रिया है, वे भाळे ने मूं बहुत दुखी हूं, आहत हूं। दुखी अण मामला में नी हूं कि थे संतों रा कमेंट करो, संतों ने कोई फर्क नी पड़तो। संतों रे लिए तो कमेंट क्या ने प्रशंसा क्या ने कोई तारीफ काऊं ने चार कोई फूल परो पहरावे तो भी काऊं ने कोई चार नी पहरावे तो भी काऊं ने, कोई फर्क नी पड़तो। फर्क मने अण बात रो पड़े कि आप केड़ा लोग हो, पोता री गुरु गादी रे प्रति, पोता री धर्म गुरु और जणों रे में आपरी आस्था है, श्रद्धा है, जठे आप माथो नमावे रिया हो, जठे आप नमस्कार करे रिया हो, जठे आप प्रणाम करे रिया हो, अन वणों रे बारा में कोई कमेंट करे रियो हो, अन आप बैठा बैठा चुप हो, अण वास्ते अण बात रो मने दर्द है। जण गुरु भगवंत रे में आपरी आस्था है, म्हारा प्रति भी आस्था, धूणी वाला रे प्रति भी आस्था, अण भगवा वस्त्र रे प्रति आस्था, पावन भूमि रे प्रति आस्था, और एड़ी आस्था वेवा छतांई अठा री थे बाधा लियो, अठा री थे मौनता मानो, थोड़ा दुख वे जो थे त्यावे ने चरणों रे में पड़ो। अने महीना पहला अठे हुआरे हुआरे जणा रा खोपड़ी रा में इलाज कीधा है गुरु महाराज रा चरणां में, वणा लोगों रा सोशल मीडिया रे माथे कमेंट हाले रिया, मने बड़ो दुख वे के वणा रा खोपड़ी रो इलाज मने की कीधो, मने पछतापो वे रियो है। सोशल मीडिया रे माथे युद्ध हाले रियो, पागड़ी वाळों तो ध्यान नी, आ तो बड़ी सज्जन पीढ़ी है पुराणी। अने तो जीवन रा घणा अनुभव देख्या, लेकिन हमणो जो युवा, युवा, युवा रा नाम रे माथे जो डंडो कूटाई रियो है, युवानो आगळ आवो, युवानो आगळ आवो, युवानो आगळ आवो, जाओ कठे? देश रे चारों तरफ बॉर्डर है, कोई खूणो खाली नी है। और आगळ आवो, आगळ आवो, आगळ आवो, आगळ आवे ने जाओ कठे, जगह तो भाळो। जठे हो वठे सेट वे जाओ, कठे नी जाणू है। सोशल मीडिया रे माथे पोता रा गुरु गादी रे प्रति, पोता रा गुरु रे प्रति जण प्रकार रो हमणो जो नवो छोकरो री आ एक जमात कुछ लोगों री, सब युवानों री नी, मात्र 1 के 2% लोगों री जो छोकरों री जो जमात है, वा समाज री छाती माथे सवार हुई है। अगर अण प्रकार ती आ समाज हाली, तो आवा वाळा समय रे में देखजो, नी तो मतलब आ समाज रे, अन नी आपरी मर्यादा रे, नी आपरो ब्राह्मण तत्व बचे। मूं आपने अपील करूं मंच रा माध्यम थी आज शिवरात्रि रा महापर्व रा पर्व माथे जीवन रे में कुछ कमेंट करवा रे वास्ते अन खोपड़ा रे में कोई न कोई बुद्धि वेणी चाहिए। मूं वणा रा व्हाट्सएप भाळूं, व्हाट्सएप भाळूं तो नी तो वणा ने कोमा रो ठा है, नी वणा ने मात्रा रो ठा है, नी वणा ने फुल स्टॉप रो ठा है, नी वणा ने प्रश्न चिन्ह रो ठा है। भाषा लखवा री न तरकीब है, न भाषा लखवा रो कोई ढंग है, लेकिन दुनिया भर रा फालतू रा कमेंट करे, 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 जाणे न्याव तो वठे बाहर देसावरों में वे रियो है। वे बठे बैठा बैठा फैसलो ले रिया, कोई गार्डन में भेळा वेन, कोई बगीचों में भेळा वेन, कोई खाटला माथे भेळा वेन, कोई ओटला माथे भेळा वेन। अरे भाई, आ समाज यूं नी हाले। समाज हालवा रे वास्ते समझ चाहिए। थारी खुद री कोई प्रॉब्लम है, थारी खुद री कोई तकलीफ है तो प्रश्न पूछो। और वो प्रश्न पूछवा रो भी ढंग वे, समय वे, तरीको वे, सलीको वे। कई लैंग्वेज वापरणी, कई भाषा वापरणी, कयो शब्द वापरणो, शब्द रा बाण बड़ा खारा वे। दुनिया रे में जतरा भी प्रॉब्लम है, दुनिया रे में महाभारत भी वूतो, आखो महाभारत शब्द रे आधार माथे वूतो। द्रौपदी एक शब्द कियो तो कि अंधों के अंधे होते हैं, अण वास्ते आखो महाभारत रसोणो तो। वो मुख है ने, वो भगवान रो स्मरण करवा रे वास्ते मुख है, अठा ती अन्न लियो आपे। कोई भी मैली वस्तु, कोई भी गंदी वस्तु के माखो बैठोड़ो हुए तो आपे मोढा में वस्तु घालवा री नी करता, हाथ माथे मखरी हुए तो हाले परी, पग माथे हाले परी, माथा माथे हाले परी, लेकिन मोढा रे में माखी नी हालती है। अण पवित्र मुख रे मांय आपे अन्न ले रिया हो, अन पवित्र मुख में मुंडा ती अपशब्द काढणा, मुंडा ती खोटी लैंग्वेज काढणी, मूंडा ती मतलब कोई रे प्रति गंदी बात करणी, समाज रो समाधान ने समाज ने ए जो सब बातों हाली री है, अण प्रकार ती नी वेवा री है। द्रौपदी एक शब्द कियो तो कि अंधों के अंधे होते हैं, वास्ते आखो महाभारत रचवाणो तो आपने को। तलवार रो घा लागे तो टोका लेन परो फरो। चाकू रो घा लागे तो ऑपरेशन करेन ठिकाणे पर पाड़ो, लेकिन शब्द रो जो जीभ रो घा है ने, आ लालकी मूंडा रे में जो जीभ रो घाव है, वो बड़ो खतरनाक घाव है यू। वो दाड़े दाड़े गहरो वे, दाड़े दाड़े वधे। अण वास्ते कियो कि शब्द के मारे मर गए, शब्दे छोड़िया राज। शब्द कणी ने कियो? तेजाजी महाराज री भाभी थी और कुंवर तेजाजी ने कियो तो कि एड़ो टणको हुवे तो जा गायां पासी वाळे ने आवे। अने बीरोत ने लेन आवजे, जो शब्द रा माथे निकलिया था, तेजाजी महाराज वटे शहीदी वोरी थी। अण शब्द रे कारण थी कतराई भातीजी महाराज, तेजाजी महाराज शब्द रे कारण थी कतराई लोग शहीदी वोरी। शब्द के मारे मर गए, शब्दे छोड़िया राज, पण जणे जणे शब्द विचारिया, वणों रा सुधरिया काज। जणे गुरु महाराजे शब्द दीदो के बेटा नो रटन करजे, वणों रा बेड़ा पार हुआ। मने बड़ू दुख वे। ए आजकल रा बच्चों, शिक्षा तो कोई ज्यादा सुविधा नी वेवा रा कारण ती नी मळी वे, वे के थारो दर्द मने खबर है। लेकिन थे आज वटा ती कमावा गया हो, थे धंधो करवा गया हो, व्यापार करवा गया हो, अन वटे रात रो 2-2 बजे होदी कमेंट चालू है। हवार रा 7-7 बजे, 6-6 बजे जेड़ो मोबाइल खोलो तो धड़ाधड़, धड़ाधड़, धड़ाधड़ my message और भरमार आवे री, आखी रात धंधो नी करतो हूतो ही। कोई कोई करे, कोई कोई करे, कोई कोई करे, जणे ने जो मर्जी आवे, जो फाबे, जो बोले, कोई रेगुलेटरी नी है समाज री, कोई पूछवा वाळो नी है। जण प्रकार ती वानरा रा हाथ में उस्तरो आवे ने वानरो धमाल मचावे, बीजों ने घायल करे ने खुदे घायल वे। वण प्रकार ती कच्ची मानसिकता रा लोगों रे हाथ में मोबाइल आयो है। और उण मोबाइल रा कारण ती क्यों शब्द लखणो, क्यों शब्द वापरणो, करणे प्रति लखो, करणे प्रति वापरो, अण प्रकार रा खोटा खोटा कमेंट लखे ने समाज रे में जहर पाथरे रिया है। कणी ने कोई राइट नी है, कणी रे प्रॉब्लम है तो गमे तो बधा ने केजो, न गमे तो हमने केजो। आपे वस्तु वेचो, एक दुकान रे ऊपर स्लोगन मारेलो के हमारी वस्तु लई जाओ, गमे तो तमे बधा ने केजो के भाई वस्तु सारी है, वस्तु सारी है। अने तमने जो न गमे तो आवीने अमने केजो, अमे बदली ने आपां। कोई गाम वाळा वे जणे फरता फरता कहियो, वे बदली ने देवा रे, बदलूं तो मूं। तो सोशल मीडिया रे माथे धमाल मचायोड़ी है, हजारों मैसेज रोज रे, हजारों। कोई वटे बैठा समाज चलावे रिया है, कोई बैठा बैठा हिसाब मांगे रिया है, कोई बैठा बैठा प्रश्न पूछे रिया है, गुरु ने प्रश्न पूछे। ओहो भाई, महामंडलेश्वर नमन है तोने शिवरात्रि ऊपर हारो ने। अतरो ज्ञान बांटवा रो शौक वे तो ल्यो रो भगमू। मारो लंगोट 4 मीटर री, 3 मीटर री तो कोमे नी आवे। हाँ, अरे महामंडलेश्वर ने शंकराचार्य वोड़ा ज्ञान दे रिया, गुरु रे एम रहणो चाहिए न, गुरु रे एम करवो चाहिए न, आ गुरु न कहवाए न, गुरु एवा न होय न। मारा बेटा सवी वरे ठा पड़ियो के गुरु एवा न होय। शर्म आवणी चाहिए, शर्म, डूब मरो चुल्लू भर पानी में। आपे कणे रे प्रति कमेंट करे रिया, कणे रे प्रति आपे लखे रिया, हालांकि मने कोई फर्क नी पड़तो। हवार में एक मैसेज आयो गादी रो, हमें धीमे धीमे गादी माथे आई आई। व्यक्तिगत कमेंट कीधा, काऊ खाओ वो कमेंट कीधा, कटे हुआ वो कमेंट कीधा। बाथरूम हुदी पूगा है मोहन भाई, बाथरूम हुदी। कोई वीरे चलावे बापसी रे तो झीलवा रू टब है के? बापसी रे बाथरूम रे में झीलवा रू टब है। अबे घणा जणा ने तो टब रो ठा ई नी है। कोई के झीलवा रो टब है, पहली बात तो टब है नी। मूं टब रे में झीलणो पसंद ही नी करतो। टब रे में गंदगी। का झीलणो टब रे में? मूं टब रे में झीलवा रो पसंद ही नी करतो। लेकिन अगर टब है तो भी क्यों बाथरूम हुदी पूगा हो? टब देवा वाळे दीधु, लेवा वाळे लीधु, देवा वाळा ने प्रॉब्लम नी, वापरवा वाळा ने प्रॉब्लम नी, झीलवा वाळा ने प्रॉब्लम नी। भगवान री कृपा थी गोम रे में अजे हुदी पाणी घणु आवे, थारे का दिक्कत है, थे क्यों ऊंग हराम कीधी है? अब मूं टब में झीलतो नी, मूं तो झीलियो गंगा में, मूं तो झीलियो यमुना में, एक कांति बेन भी हाथे था ठेठ यमुनोत्री में बर्फ रे मांय, गंगोत्री रे मांय। और ए बैठा है गौरी शंकर जी, बीजा बैठा ठेठ कैलाश मानसरोवर में झीलियो। और कैलाश मानसरोवर री जो झील है, दुनिया रे में सबती मोटा में मोटू बाथरूम ने मोटा में मोटू अगर कोई टब है तो वो है कैलाश मानसरोवर। जठे भगवान शंकर स्नान करे, माँ भगवती उमा स्नान करे, पार्वती स्नान करे। 340 किलोमीटर वर्ग रे में आखी झील है वा मानसरोवर री। और भाग्य रे गुरु महाराज री कृपा थी, धूणी वाळा दाता रे कृपा थी, मनके तो बापड़े नी भाळी वे, अठे कोई खेतला रो थोन होवे वही अमुक जणे तो। लेकिन मने गुरु महाराज रा पुण्य प्रताप थी, गुरु महाराज रा तप रा प्रबल थी और उणां रा आशीर्वाद थी, मूं हिमालय रे में हजारों फुट री ऊंचाई रे में -8 डिग्री रे में 340 किलोमीटर रा टब रे में स्नान करीने आयोड़ो। कोई के बापसी तो ड्रोन उड़ाड़े। थोरो जेड़ो रो जेड़ो प्रेम है, जेड़ो रो जेड़ो रियो तो थोड़ा दाड़ो पछी हवाई जहाज उड़ाड़ूं। जण प्रकार थी प्रेम सभा रे में थे वरसिया, कोई कोई कमेंट करे। मूं आज गुरु महाराज ने शिवरात्रि पर्व पर प्रार्थना करूं के मोहिश ने मूं हवाई जहाज चलावूं अने मारो आखो राजपुरोहित समाज में बैठोड़ो वेन कठे तीर्थ माथे जाओ, एड़ी मारी भावना आई हो। मारो एड़ो सपनो है कि हर आदमी रा घरे जण प्रकार थी कनाडा रे में मारे भगत अमुक जाओ वठे, वण प्रकार थी घरे लोगों रे प्लेन ऊभो रे, आपरे भी प्लेन ऊभो रहणो चाहिए। एड़ो विचार करूं, थे तो करो साइकिल रा विचार ने मूं करूं प्लेन रा विचार, वो इज तो फर्क है। ड्रोन उड़ाड़े, अतरी तो कारीगरी है कि बाबा ने हमारे ड्रोन उड़ाड़वा रो धंधो चालू कीधो तो पेट पर रोयो, अने तो ठा पड़े कि नहीं पड़तो? कोई कमेंट करे रियो है, समाज री न गादी री बात करे। मैं आपने गादी रो कियो, गादी बणे तप ती, तपस्या ती। मारा ती पूर्व जो महापुरुष हुआ, वणे जो के एड़ो काम कीधु वो तो के जणती समाज रे नेसू गालवो पड़त तो गादी न बणत। वे भूखे मुआ लेकिन न खावा रा जग्या न ज खाधु। वे तरस्या मुआ पण जठे न लाग्यू वठे पाणी न ज पीधु। ठाडे मुआ, गर्मी सहन कीधी, दुख सहन कीधु, पीड़ा सहन कीधी, पंखा नता, मच्छर खाता, जंगल में रहता, जरो गादी बणी है, वणारा तप रा प्रभाव ती गादी बणी है। कोई गादी दीधी है तो कोई समाज वाळे भेळे करे ने कोई रालो नहीं दीधु है बापसी ने। कणे रे मन में फोको वे के भाई समाज वाळे गादी दीधी है, एड़ो नहीं है, गादी तो गुरु महाराज रा तप ती बणी है। अने जण समाज रा कर्णधार, जण समाज रा सूत्रधार गुरु भगवंत वे, वा समाज वण प्रकार ती पार लागे जैसे महाभारत रा युद्ध में भगवान श्री कृष्ण बिराजियोड़ा था, अर्जुन माथे बैठो तो। आप अर्जुन बन जाओ और धूणी वाळा गुरु महाराज ने कृष्ण बना दो, फिर आपका रथ पार लगे कि नहीं लगे? सज्जनों, आपने कोई अधिकार नहीं है कमेंट करवा रो। पहला पोतारी खुद री आत्मा ने पूछो, थे कण जगह रे माथे केड़ा केड़ा काम कीधो है? मनखो रा लाया वणो रा दीधा के नहीं दीधा, पहला वो विचार करो, कमेंट पछे करजो। अन नहीं दीधा वे तो भावना राखजो देवा री। थारा परिवार में काऊं स्थिति है? थारा माँ बाप री काऊं स्थिति है, थारी पत्नी री काऊं स्थिति है, थारा बच्चा रो काऊं भविष्य है, वण बाबत में विचार करो। मारा तो कोई होश नहीं है, मारा तो धके धराळ नहीं, लारे उलाळ नहीं। मैं तो बाबा हो। समाज अगर प्रेम करे, समाज अगर आदर दे, समाज अगर सम्मान दे, तो मैं धर्म गुरु हो थारा। समाज अगर मारो तिरस्कार करे तो मैं बाबा, मारे तो कोई सहीतू नहीं। एक लंगोट वे तो काफी है। थोरे आली लंगोट थी। जाइयो छोकरो हगपण करा लंगोट पहरे परा ने के मारे बे ऊभी है बापजी, देजो। वो ही विचार करे, मारे तो गाबू है पहरवा ने नी अने तो। अन मारे तो जीव, मारे में एक बात वरी है। मारे मैं अतरो पहरन बैठा हूँ के अणती जो ओसो पहरवा रो चालू करूँ तो भीड़ વધારે लागे। ताळी पाड़ो, ठा नी पड़तो वे तो। थारे तो पहरवा पड़े, उपाय करवो पड़े, मारे उलटू है। वणती वरे ओसो पहरवा रो चालू करो तो त्यार गर्दी लागे। अने हाव नोके ने हेली परी सोपड़ो के, तो हजारों फोटो पाड़वा वाळा, गुरुजी, one photo please, I want to one photo please। कतरो री लेन लागे कुंभ रा मेळा रे मांय। अन बाबा ठोके डंडा, अन तोई डंडा खाए अन फोटो पाड़े न पगे पिया मेले हो, तो मारो तो एड़ो धंधो, क्यों कंपटीशन में उतरे रिया हो? थे हेली नी सोपड़े हको। खोटा खोटा कमेंट करे रिया है। कोई के भंडारा, भंडारा 32 समाज का है। अरे थोरी जय राखूं थोरी। 32 समाज जीवतो बैठो, थे कठे भंडारो करो भला आदमी। वो 32 समाज बैठो है, सोशल मीडिया माथे कूटियो राखियो समाज, 32 समाज का भंडारा, 32 समाज का भंडारा। रे मूर्खों री जमात, समाज भंडारो तो गुरु महाराज रो वे, 32 समाज तो जीवती है। अने कोई छूटक छूटक समय આવી जरा जाई तो वणारी ये नात वे, कोणी वे, भंडारो नी वेतो है। भंडारा हारू तो पहला हेली सोपड़वी पड़े। कोई भी रे कमेंट करे, हैंग लैपटॉप रे में भरियोड़ा है, टोटल नाम सहित कणे कणे काव काव कमेंट कीदी है, उसका भी समय आएगा। उसका भी समय आएगा। लैपटॉप रे में हैंग भरियोड़ा है, नाम सहित कणे काव कमेंट कीदी है जको। हमें तो मारे होमे एक मोटो काम आयोड़ो गुरु महाराज रा भंडारा रो। और मारी आदत है कि एक काम करवा निकलूं तो पहला वणे पूरो करो, पछे बीजू हाथ में लो, ने हाथ में लो तो बराबर तळिया झाटक लो। कणे कमेंट कीधी है, समाज में के ट्रस्ट वेणो चाहिए। समाज में ट्रस्ट कठे नी है? समाज में ट्रस्ट है। बत्तीसी पुरोहित समाज युवक नव मंडल के का केड़ो मंडल है, मो तो पोतराणो परो खासा वरों ती। कारण के पोतरावा रो कारण है, पहला एड्रेस लागतो वणे लारे रविधाम, बत्तीसी पुरोहित समाज मंडल ने लारे। ध्यान ती होंबळजो आ बात मारी आज। बत्तीसी पुरोहित समाज रे लारे रविधाम रो सरनामो लागतो। ए समाज रा मोटा मोटा जो शुभ चिंतक है ना, जो समाज री रात दाड़ो चिंता करवा वाळा, अने जो युवानों ने भड़कावा वाळा, युवानों रो भविष्य खतरा में नाखवा वाळा, युवानों ने वाद रे मोड़े लावा वाळा, वणों ने मूं कहणू चाहूं के पहली बात, बत्तीसी पुरोहित समाज रो जो मंडल है, वणे लारे सरनामो लागतो रविधाम। और अध्यक्ष स्थाने गुरु महाराज सभा वेती, जो गुरु महाराज बैठता, गुरु महाराज नी बैठता गादीपति, तो शिवानंद जी दाता रो फोटो वेतो। वो कठे गयो शिवानंद जी दाता रो फोटो? वा कठे गई गुरु गादी? आज हजारों लोग आवे ने मने सलाह दे, एम करो परो, तेम करो परो। मूं वणा ने प्रश्न पूछणो छूं आज कि थाने थारा गुरु हटाया परा, वठे कोई दिमाग में, कोई खोपड़ी में है के नी? अरे अध्यक्ष स्थान तो छोड़ो, मारो तो नी सहीतो अध्यक्ष स्थान, थोरे राखजो। लेकिन माथे नाम लागतू पत्रिका रे, फोटो लागतो। पहला तो अध्यक्ष स्थान थी हटाया, पछे फोटो हटायो। अने फोटो हटाया रे बाद रे में नाम हटायो के भाई आ शिवानंद जी महाराज रो नाम। नाम भी हटावे दीदो ना, अतरो भार लागे भला आदमी हो थाने। जण भूमि रे लिए म्हे रात अन दाड़ो पावन भूमि री धूल माथा माथे सोपड़े ने जण ने वंदन करो, अन थे समाज रो उद्धार करवा रे वास्ते निकलिया, अन थाने अतरो भार लागे रियो गुरु महाराज रो भला आदमी। काऊं लेता था थारा गुरु महाराज? गुरु महाराज तो रुपियो दीदो वे तो अठे मेलेन गया, कोई हाथे लेन नी गया। संसारी तो बारे शमशान में जाए, कफन ही शमशान में जाए, लेकिन संत रो तो कफन भी अठे जगह रे माथे रे, वो भी बारे लेने नी जातो रियो। समाज री एकता करवा निकलिया है। समाज एक वेणो सीजे, एक वेणो सीजे, एक वेणो सीजे, कूकवा करे रिया है। समाज तो एक ही हतो। लारला 55 साल रा इतिहास रे में विचार करो कि समाज बे क्यारे क्यारे हुओ, वा गणतरी मारो। कतरी वार बे हुओ है। अने मूं तो करूं गुरु महाराज ने प्रार्थना के समाज एक है ने एक ज रहसे। कदेई बे नी थाए, कोई लाख उपाय करे। समाज तो वण जल, स्वच्छ जल रे वाळो है, जैसे गंगा जल वे, गंगा जल में डोंग मारो, लकड़ी मारो ने पाणी जूदू जूदू पड़े ने फट आवे ने पाणी पाछू भेळू वे, फट लकड़ी कतरो भी तळाव रे में जाने कदी एक अखतरो करजो। ले डोंग ने थोड़ी ताकत वे जतरी परी वापरजो, दबीड़ दबीड़ कूटजो जो पाणी ने थे जूदू परू पाड़े रियो जियो। आ समाज तो स्वच्छ निर्मल जल रे वाळो, कदेई जूदो नी पड़े। हाँ, कुछ लोगों री मानसिकता जुदा पाड़वा री कोशिश करे री है, लेकिन याद राखजो, वे वणारा मकसद में कदी सफल नी वे। कुछ लोग के बापजी रे राजनीति करनी है, आप होबळते जाओ बस आज तो। कुछ लोग के बापजी रे राजनीति करनी है। मूं आपने कहणो चाहूं कि मारे जो राजनीति करनी होत के, तो मने दिल्ली हुदी हेंग ओळखे। राजस्थान में आवीन करनी वे तो जयपुर हुदी ओळखे, ने गुजरात में करनी वे तो गांधीनगर हुदी ओळखे। अन मारे राजनीति करनी वे तो मारे पाड़े गुरु महाराज की कृपा थी आवड़त है, मारी पृष्ठभूमि भी है। 36 एक उम्र में मारो प्रेम है, समाज रो भी मारो प्रति प्रेम है और 36 एक उम्र मारे प्रति प्रेम है। लेकिन मूं आपने आश्वासन देरावणो चाहूं कि मारा जीवन में कोई राजनीति, अन्य राजनीति कोई करूं। अतरो सस्तो धंधो, रुपया खर्चना, गोमे गोमे फरणू। हमें मनख तोन मोन हाथ जोड़े छे, पछे मारे जोड़ना। हमें घरे बैठो ने हाथ आवे ने मनख जोड़े। आप खाली खोपड़ी वापरो खाली बस थे। मारे घरे घरे फरे ने हाथ जोड़ना, पैसा खर्चना, अने पग धोईने बापड़ा पाणी पीए रिया मनख। वन्ने ठिकाणे मतलब रे मैं संत में थी साहेब वेणु, ओ कालो धंधो। अन पछे बे दाड़ा पटी मारे डोबू गुमाणो, मारे छोकरी नाठी, मारे कोई बळीतो सोरीन गयो, अन मारे बळीतो गोतवा जाणो, डोबो गोतवा जाणो लालटेन लेन। आ कालो धंधो मूं कदेई नी करूं। मने कोई 1000 करोड़ रुपया बा दे तो मूं आ कालो धंधो नी करूं। अन दुनिया भरी मनख अतरी अतरी गाळो ठोकी। बीजे दाड़े कोम नी वे जो, पहले दाड़े तो साहेब के, पछे के तो रळिया ने तो एड़ो ने तेड़ो है, गाळो खावा रो धंधो, रुपया खर्चे ने गाळो खावा रो धंधो तो कोई बीजा ही करे। मूं न करूं। और थे मने अतरो मतलब रे में पागल हजमो के 4 बाई 6 रा पाट माथे हमें मूं कतरा बाई हो, कम से कम 10 बाई 12 रो मन है, 10 बाई 12 तो 250 फुट वो लगभग, अरे 120 फुट, 120 फुट माथे मूं बेवा वाळो आदमी, आमतौर माथे 4 बाई 6 री पाट माथे बेवा वाळो आदमी, अन थे का हजमो अतरो कालो हो जो मूं 1.5 बाई 1.5 री कुर्सी माथे बहूं। अमुक लोग अवरे मैसेज करे रिया है, सहयोग राशि रो फाळो अतरो आयो, व्हाट्सएप माथे ओकड़ा आया वे, आपने खबर वे तो। वण पागलों ने मेलवा वालों ने वो ध्यान नी है कि जणे आदमी बापड़े दीदा है, जण सज्जन दीदा है, वणा पसीना री कमाई दीदी और दिल खोले ने दीदा है। और मूं वणों ने खूब खूब आशीर्वाद दूं कि 1000 गुणा वणों रे वेजो। भूमि रे में एक दाणो वावो ने 1000 दाणा बारे आवे, वण प्रकार ती जणे भी मने 5 रुपया प्रेम ती भाव ती दीदा है। अन कोई छोटा में छोटो माणस है अने फाळो नी देखियो, लेकिन सूला फाळो भी 5000 रुपया दीदो है, तो मूं वणे ने कहूं कि गुरु महाराज वणा रे 5000 करोड़ करजो। अतरी समझ थोरा में नी है कि थे बीजा रा ओकड़ा जाहिर करो, वणे जणे वणे दान दीदो है, वणे घरे हवारे थी कहो, इंकवारी मेलो यो। वणे कटी बतायु के नी बतायु, के कीकर है वणे सोपड़ा कीकर लेके जे थे वणो फट करतो ओकड़ो बारे पाड़ो। मारे पाड़े फोन आया, बापजी का आंकड़ा केम बार पाड़िया छे? मैं कहा, हणेरा, मैं तो शारा ने बारे जावा नी देता हो, झाड़ू लेने डबल ऊभा हो। तो के आवा आंकड़ा बार आया। मैं कि ये तो कोई नालायकों री जमात है, वणे पाड़िया है। समझ वगर, जणने कोई समझ नी है। ऐसी जो सोशल मीडिया माथे नी वेती है। थे कतरा दीदा थोरे ओकड़ो, मूं वणने पूछूं के जणे ओकड़ा बारे पाड़िया है, वणे कतरा दीदा, वणे ओकड़ो बारे पाड़े, नेसी लाल लीटी में लखे के अटे मूं बैठो हुई हूं। बीजों रा ओकड़ा पाड़ना बड़ा सरल है, खुद रो ओकड़ो पड़ावे यो वंदाड़े ठा पड़े ये। और वणारी राशि जाहिर कीधी है। कतरी समझण है। बीजी समाज और हम एक सज्जन समाज है, व्यापारी समाज है, जैन समाज, मूं वणने प्रशंसा करनी चाहूँ, तारीफ करनी चाहूँ। और अण पावन अवसर रे माथे गुरु भगवंतों ने, तीर्थंकर भगवान ने प्रणाम भी करना चाहूँ। वण समाज रे में 1 लाख रुपयो बुलावणो वे, चढ़ावा बुलाता वे तो लाख रुपयो नी बोलता। थे जे हीको है, बे पिया जे आया है के जे आवारा है के वो तो भगवान जाणे, लेकिन हीको वण समाज रे में सड़ावा बोलीजे मंदिर, अबार एक सड़ावो बोलणो राजस्थान रे में 65 करोड़ रो। हिंदुस्तान रे में सबती ज्यादा टैक्स भरवा वाली जैन समाज है। और एक सज्जन 65 करोड़ रो सड़ावो लीधो, 65 करोड़ 65 लाख 65 हजार दे 665 रुपयो रो एक व्यक्ति ए लीधो है। वा समाज काली समाज नी है। पोतारा गुरु रे प्रति, पोतारा धर्म रे प्रति, पोतारा तीर्थ रे प्रति वणने सम्मान है। और वणा जड़े धंधो करे वणमा तीर्थंकर भगवान री भावना राखे, में मंदिर रो भी भाग राखे के भाई मारा कर्मों ती धंधो नी हेड़े तो गुरु रा कर्मों ती तो हेड़से। लेकिन वा समाज चढ़ावा बोले जरो लाख रुपयो बोले तो के 1 हेर घी, 2 लाख रा 2 हेर, 5 लाख रो 5 हेर घी, घी रे में चढ़ावा बोले, ताकि कोई पकड़े नी है के वणा ने। और करोड़ रो बोले तो मण में बोले कि 1 मण घी, 2 मण घी, 5 मण घी, कोई के 5 करोड़ 5 लाख रुपया, तो वे कही के 5 मण ने 5 हेर घी। अने सोपड़ा में लखीजे, वटे घी लखीजे, थोरा ने कालो रे वाळो ए ओकड़ा बारे नी पड़ाता है। थे तो आटो ने नी दीदा, लेकिन दीदा वणा रे घरे थे तकलीफ ऊभी करो हो। कम से कम अतरो तो कॉमन सेंस वेणो चाहिए अण डिजिटल युग रे माय। और मूं आपने कहणो चाहूं के 100 कीधा ओकड़ा जाहिर। पहली बात तो जो ओकड़ा जाहिर कीधा है, वे अमुक अमुक ओकड़ा तो चार चार वेळा बोलणा है। पण मूं वणों ने कहणो चाहूं, वण सज्जनों ने जणे ओकड़ा जाहिर कीधा है वणों ने, कि एक एकड़ो वरे धके वधारे न करजो, हमके करे करो तो, ताकि मारी समाज री इज्जत वधी के समाज 50 करोड़ ने 150 करोड़ दीधा है। मूं ई पोथावाड़ा री बाजार रे में, धोनेरा री बाजार रे में छाती चौड़ी करे हालूं के मूं वण समाज रो गुरु हूं जो धर्म रा नाम रे माथे 150 करोड़ दे कही। अन जो 150 करोड़ धर्म रा नाम माथे दे के, वा समाज देश रा नाम रे माथे 500 करोड़ दे के। देश रे माथे आफत आई तो वा समाज 500 करोड़ भी दे के। अने थोरे लिए जरूरत पड़ी तो वा आ री आ समाज है, जणे अणमें दीधा वेरा वे तैयार बैठा है। कोई भी काम करणो हुवे तो के गुरु महाराज मोने केजो, मैं तैयार हूं। बहादुर आदमी एक जगह रे माथे बहादुर नी वे तो वो तो कोई भी बॉर्डर रा खूणा रे माथे मेलो बहादुर वे। हर तलवार पकड़ावो तो बहादुर, तीर पकड़ावो तो बहादुर, बंदूक पकड़ावो तो बहादुर, बहादुर हमेशा बहादुर ही रहता है। मूं आपने कहणो चाहूं, हवे ओकड़ा लखो तो थोड़ा मोटा लखजो, मेहरबानी करजो मारा ऊपर, मारो सम्मान वधे थोड़ो। साधु समाज रे में के बापसी रे एड़ो एड़ो समाज है के अतरा करोड़ दिए यू। अन मूं ई कदी जीवन में सेंध पहरी नी, लेकिन मारे वे स्यार दाड़े पहरवी पड़ी है यू। अमुक जणा कह रिया है, अतरो घर टाळियो, वतरो घर टाळियो। मैं कोई ने नी टाळियो भाई, और मूं टाळवा रो मारो धंधो ही नी है। संतों रो धंधो तो कातरणी रो धंधो नी है, संतों रो धंधो तो होई रो धंधो, सोई रो। एक भगत कातरणी दीधी एक संत ने, वणे कह्यो के कातरणी मत दे, मने सोई दे। के बापजी, कातरणी कीमती है। तो के भाई कीमती तो है, लेकिन कापवा रो धंधो करे, होदवा रो धंधो वे एड़ो कोई दे मने, भले सस्ती है सोई दे, मोंगी कातरणी नी जोईती जे कापवा रो धंधो करे, सस्ती सोई दे जे जोड़वा रो धंधो करे। मैं कोई ने नी टाळिया है। अन कोई टाळवा रा ख्याल थी समाज रे में भरम फैलावतो वे तो कोई भरम में पड़जो मती। मारो आपने विशेष अपील है और ऑन रिकॉर्ड कह रियो। हर घर रो फाळो, हर घर रो सूला रो फाळो मैं सबरो लीधो है। करम फाळा रे में माथे मारो अधिकार है, मूं करणो लऊं, मने कोई प्रेम ज्यादा करे वणने मूं पहला लऊं। वणने माथे कोई आपरी जबरदस्ती नी है। भाव देखो तो आपरे बोर लेना आवो तो लऊं, अन भाव नी देखूं तो थे किला होना री ईंट लेना आवो तो मैं नी लऊं कि मूं फकीर आदमी हूं, करना लेना नी लेना मारी मर्जी है। और सबरू स्वागत है। पहले दाड़े कियो तो आज अंतिम कह रियो, अण मामला री सभा आज अंतिम है। काले थी काम चालू हुई जगह रे माथे, स्थल रे माथे। पहले दाड़े प्रेम सभा कीधी थी रविधाम रे माथे, जाहिर आमंत्रण दीधु तु सबने के समाज रो नाना मां नानो, मोटा मां मोटो, गरीब, अमीर, किसान, खेडूत, मजूर और रविधाम री गुरु महाराज री जो गादी है, आ भूमि है, और गुरु महाराज रा परिवार तरीके, होजवेण तरीके, धणी तरीके नहीं। एक अण में प्रश्न चिन्ह है, ध्यान राखजो। धणी तरीके, मालिक तरीके, के मूं अठा रो मालिक हूं, के मूं अठा रो धणी हूं, के मैं 5 रुपया दीधा है, के मारो अठे भोग है, के मारो योगदान है, तो एड़ो कणी ने गलतफहमी कोई पाळे ने फरता हो तो वणने देवा री छूटी है, मूं वणा रोकड़ा दे पकड़ावे मेल उठा दे, एड़ो एहसान गुरु महाराज रे माथे मूं ही रेवा नी दूं। मूं वण गुरु रो सेलो हूं, जणा रे जीवन में त्याग और तपस्या है। अगर मारा बाप रे माथे, मारा गुरु रे माथे, मारा पिता रे माथे, ये जो पोंच परमेश्वर, पोंच भगवान हुआ, अणा रो जो कोई मोगणो मोगता वो, अने थे दीधा वो थोरे जो मतलब श्रद्धा उठी परी वे, तो मूं आपने रोकड़ा पासा देन मेलूं। अण बात री मूं जाहिर समाज रे हमें ऑन कैमरा रे माथे गारंटी दे रियो हूं। रविधाम रे माथे मूं कोई धणी वेवा नी दऊं कणने, अण बात रो ध्यान राखजो। चाहे कोई 30 मार खावे तो भी रविधाम रे माथे धणी एक से वडला वाळा, स्वरूपानंद जी, प्रेमानंद जी, शंकरानंद जी, शिवानंद जी और स्वरूपानंद जी दाता पोंच परमेश्वर गुरु भगवान ते एज धणी है मारा माथे, और मूं ई वणा रा चरणों रो दास हूं, मूं ई अठे धणी नी हुई हूं। मूं तो अठा री रज लेन, रेती लेन माथा रा में नोखूं के हे गुरु भगवान, मैं कतरो भाग्यशाली हूं, कटे जन्म लीधो, आप मने कटे बोलायो, कटे दूर मेलियो हो तो आपरा दर्शन ही नी होत। तो कोई धणी वेवा चाहे तो रविधाम री भूमि रे माथे अगर जटा हुदी मारा मां प्राण है, वटा हुदी मूं धणी वेवा नी दूं, आ बात ख्याल राखजो। अन समाज री होजवेण तरीके, समाज रा परिवार तरीके, गुरु महाराज रा सेवक तरीके आवा री बधों ने छूट, मर्यादा मां बात करवा री, मर्यादा मां बोलवा रो, मर्यादित भाषा वापरवा री, जो कोई मर्यादा छोड़ी ने बात करसे तो बिल्कुल चलावा मां नी आवे। आश्रम रा गेट रे में प्रवेश कीधो, जो आश्रम री मर्यादा है, जूतो कटे उतारनो है, थूकणू कटे, पाणी पेशाब कटे करनो है, मोबाइल कटे काढ़नो है, नी काढ़नो है, वण बात रो आप गेट रे बारे बोर्ड लागवा रो थोड़ा दाड़ों मां। वणने माथे जो नियम है, वण प्रकार थी आपरे में प्रवेश करनो पड़े। कोई जाए के मूं अठे धणी हूं, मैं अठे उगरोणू दीधु है, तो मूं अठे घी रो डबलो डेरी रो तैयार लेन बैठो, लेन जाजो, कन ढकले दीधु वे तो देवा तैयार हुई। मालिक नी वेवा दो, सेवक तरीके आवा री सबरी छूट है। और मैं कोई ने नी टाळिया, पासा पुनः कहूं, सबरू स्वागत है। राजपुरोहित समाज रे में लगभग हमके उगरोणू कीधु सूला फाळो। वणे रे में 3500, 3700 घर आयो है, लेकिन कणे टाळम टोळी कीधी वे तो 4000 घर है। लेकिन वणों ने सबने आमंत्रण है कि गुरु महाराज रा कार्यक्रम में कोई लारे मत रहीजो। केड़ी भी अफवाह उड़े, केड़ी भी मतलब हवा हाले, केड़ी भी वावळ आवे, आंधी आवे, तूफान आवे, गुरु महाराज रा दरबार में गुरु महाराज रो आंगणो अतरो मोटो है, गुरु महाराज रो हृदय अतरो मोटो है कि कोई सेटा मत रहीजो। नाना प्रकार री मिठाइयां बणवा री है, मोटा मोटा कलाकार आवा रा है, हाथी आवा रा है, रथ आवा रा है, घोड़ा आवा रा है, दरबार सजवा रो एक सतगुरु भगवान रो, और आनंद मंगल बच्चो प्रसाद ले हर्षो उल्लास वई, चारों तरफ ब्रह्म समाज री, पुरोहित समाज री आजू बाजू रे में जय जयकार वई। गुरु भगवान थारी कृपा थी और मारो जीवन रो अंतिम सपना, बे सपना मूं मोहन भाई आपने आज डिक्लेयर करूं। एक सपनो तो मारो है कि मैं रविधाम री पावन भूमि रे माथे 25 थी 26 वर्ष रियो अन धूड़ रे में आलोटियो, लेकिन एक वेळा ने माथे उड़े परान गुलाब री पुष्प वर्षा गुरु भगवंतो री समाधियों रे माथे करूं, एवी मारी भावना आई। और वा हुआ रे बाद रे में मारो बीजो एक लक्ष्य वरी है। जो समाज मने याद करे न कोई सारा काम रे में मने लेई, भेळो ध्यान थी होबळजो। अन खास કરીને विकास प्रेमी मारी वात ने ध्यान में लेजो। जे विकास, विकास, विकास करे रिया, वणों ने कहणो चाहूं कि समाज रो कोई भी सारो काम लेने आवजो, समाज रा उत्थान माटे, समाज री समृद्धि माटे, समाज रा विकास माटे, समाज रा शिक्षण माटे, समाज री एकता माटे, समाज रा संगठन माटे कोई भी काम लेन मारे पे आवजो। मारा थी बणी वो मूं मार्गदर्शन कहूं और अंतरात्मा थी बिल्कुल आपरे थी सेटो नी रहूं मूं यो। और मारा मन में घणी भावना है समाज रू भलू करवा री, शुभ करवा री। और मूं परो थाकूं या मने कोई परू वे, तो मारी जवाबदारी वे। मारा जो बे शिष्य हो, कृष्णानंद है, हो विवेकानंद है, ए बे शिष्य है, मूं अधूरू परू छोड़ूं तो अणो ने हाथे लेन थे पूरू परू करजो। मूं अणो ने कहूं के भक्ति वेणी वे तो परी वे, नहीं तो हम के मारे समाज अगर कोई काम लेन हाव आवे तो समाज रो हाथे रेजो, मार्गदर्शन करजो। आ गुरु महाराज री होज वीण है जो। ने मैं कोई ने टाळिया, ने मैं कोई ने टाळवा रो। अन मारो कोई गुनो निकले, भूले, तो समाज रो जोड़ो उपाड़ी ने अठे ऊभो रहणो पड़े के कोठार का उतारियो वे भी अंगूठा रे माथे बोदी ने मूं ऊभो रहूं, अगर मारी कोई भूल काढ़ी ने बतावो तो। कोई ने टाळियो नी, कोई ने टाळवा रो नी, मारो परिवार है सब। और एड़ी अफवाह मत फैलावो, एड़ो गंदू वातावरण मत बणावो। और सबरो स्वागत है, और सबरो रुपयो, एक एक रुपयो लीधो है। अन कोई प्रेम थी कणे रे भाव परो जागीन के मारे देणा है, तो ही दरवाजा खुला है, जे कोई सोपड़ा बंद नी कीधा, मूं घणा ही लोग आयु। घणे ने जो एवुं वे के भाई मूं रही गयो, कोई बार गाम गयोड़ो वे, कोई आगो पासो गयोड़ो वे, कोई कोम में वे, कोई धंधा में वे, लेकिन वणे रे मन में अगर गुरु महाराज रे प्रति भाव है कि मारे 1.25 रुपयो भी अगर देणो है गुरु महाराज रे पुनीत कार्य रे में, पवित्र कार्य रे में, तो वणे रविधाम रा दरवाजा रे माथे आवजो अने मूं आपने ना नी दऊं। लेकिन एक शरत मारी वा ई होबळजो हाथे हाथे। पासा मूं जे लेन झोपा रे में नी वळूं, थे पासो नवो सीटो लेन आवो के हिसाब लावो तो वो मारे पाड़े नी मळवा रो है। समाज रे में वातो हाले हिसाब, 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 कोई खोपड़ो बीजो है के नी है? गोबर भरियोड़ो खोपड़ो में के काऊ है? अजे तो प्रसंग चालू नी कीधो, अजे तो बावळा काढ़े रिया, अतरा अतरा कोटा बे पगों में, धूड़ खाई रिया कार्यकर्ता, दाड़ा रे 3-3 किला परपड़ो उड़े वटे जो बापड़ा। एम रवि वाळा बीजा हारे मोरे सरपंच ने बीजा बेटा फरे फरे ने अटे एम बोधवो टेंट ने वटे बोधवो ने घसोणा परा, संपले परा फाटा ने कतरे तो बे जोड़ी तो ने गमाणा परा। मैं के आगा बळिया गमाणा तो। अने वन्ने पहला हिसाब। कोई शर्म बीजी है के नी है? दान रो कोई हिसाब नी वेतो है, और जो हिसाब हारू दे वो दान नी वेतो है। मैं आशीर्वाद थोने देन मेलो, थे धके जैन काव करो, कोई डाको डालो के कनु घर फाड़ो के, मैं तो नी कहो के मोरा आशीर्वाद रू काव करो यो। मैं मतलब कहो के भाई मोरा आशीर्वाद रू काव करो यो, थे कनु घर फाड़ो यो के हमें मोरो आशीर्वाद तो लेन जाओ, पण मनकों रा मोंगे वणा रा देयो के नी देयो, के लोन लीधी वे वा भरोयो के नी भरोयो, के कोई ने बाजार में नागू तो नी बोलो, मैं तो नी पूछता। मैं तो कहो के ले आशीर्वाद थारो, विजय वेजो। दान रो हिसाब। स्वामी रामकृष्ण परमहंस रे पाड़े एक दान लेन देवा गयो एक आदमी। मन भी आज समय तो लागे ही थोड़ो, पछे आपे कोम में लागवा रो, थोड़ा आकरा वेजो, घणा ही दाड़ा खाधु है। 11 बजे थाली लीधी है, घणा ही दाड़ा। स्वामी रामकृष्ण रे इतिहास रे में जीवनी वांचो। रामकृष्ण परमहंस देव गंगा रा घाट माथे बैठा है और एक मारवाड़ी आदमी सोना री मोरों री पोटली लेने गयो के भाई गुरु महाराज ने दो यो। जाइने दीदी, जाइने दीदी जो गुरु महाराज बैठा था गंगा रे किनारे। हाँ, फकीरों रो तो एड़ो ज काम है। એટલે वे होना री मोर री पोटली खोले परी, अने एक मोर ले परी ने एम गंगा मां फेंकी। एक फेंकी जोंग तो वणे के भाई गंगा माता ने सड़ावता वी। बीजी फेंकी, बीजी फेंकी पछे तीजी फेंकी ने वणती रे रोण, ओ बापू, ओ काव करो के थे? के बे गंगा माता ने भेंट करूं। अरे के तो होना री मोर है तो वो तो मने ठा है ज, रोज तो भेंट करूं के। पण के मैं तो तोरे हारू लाई है, मैं तोने दीदी है। तो पछे पेला वेपारी ने कियो के थी दीदी है तो हाँ याद राखे, थी मन दीदी री, मूं गंगा माता ने दऊं। कैसे कैसे लोग है। अण वास्ते कोई भी समाज रो छोकरो रुपयो भी मने दे तो मूं प्रेम ती लो, जो वणे री त्रेवड़ वे जो मूं स्पष्टता करनी चाहूं मंच रा माध्यम ती। आप सब बिराजी आओ शिवरात्रि रा पर्व माथे। लेकिन एक मारी शर्त होबळजो, थे जेड़ा ही लेना आवो जेड़ा रुपया मूं लऊं रा। उसीना लावे तो लऊं, उधार लावे तो लऊं, कोई रा पाड़ियोड़ा ही लऊं, कोई रा दूध वेसियोड़ा लऊं, बैंक री लोन में ती लई आवे तो लऊं, सब लऊं। लेकिन हिसाब लेवा आवा रा वो तो मने मती देजो, थोरे घरे जमा पा करजो, लॉकर बेजो, खोलबो करजो, ने हिसाब भाळबो करजो। रोज खोलजो के कतरा घटिया के कतरा वधिया। कारण के मैं तो बाबा होबळो भाई। हिसाब किताब तो राखता हो तो मैं थोरे वाळो तो संसारी नी होत, मारी मोटी होजवीन होत ने थे आवा तो पूछना हारू। कमाल है। अतरो सी स्वरूपानंद जी दाता रो सोपड़ो वासियो, गुरु महाराज रे पाड़े 20 रुपया री पूंजी थी आपने। 20 रुपया री पूंजी अने गुरु महाराज हारी लखे मन सोपड़ा रे में सेले लखी ने गया के आ 20 रुपया है जो मूं मतलब धर्म रे में घालूं, आसरा धर्म री पाळ बोधी रे 20 रुपया गुरु महाराज रा। शिवानंद जी महाराज आखा भारत रे में जटे गया वटे झोळी फेरवी लावे ने पुण्य भूमि रे माथे बे पैसा घालिया। और मूं आयो तो पहला थी थोने ध्यान है, खीरा खिचड़ी री जो बळतरा चालू कीधी थी, जो उदी पटी नी है, हम तो हारे भेळा परे खीरा खिचड़ी वाळा। हम तो ओळखणा मुश्किल है, को खीरा वाळो के खिचड़ी वाळो, मूंडो हूंगणो पड़े। कणे खिचड़ी खाधी है के खीरो खाधो है। हमें सब भेळा फरे। पहला एक बीजा रे ओमे ओमे तो हम भेळा फरे। और खीरा खिचड़ी हूंगणी पड़े को भाई खिचड़ी वाळो के खीरा वाळो। वणपुटी समाज रे भी 1 रुपया रो उगराणो नी आयु। ठीक है, कणे रे भावना है, कोई होमा ती 300 रुपया देन गया, रवि गोम रो सोपड़ो उठावे ने भाळो परो आपने को। मारे पाड़े वे ही सोपड़ा पड़िया है। पण जो सोपड़ा खोलावो वो याद राखजो कि हेंग उगराणो वणने भरणो पड़े ही। नी तो हर कोई आवे सोपड़ा खोलावे जाए तो मूं नवरो नी थोरे हारू। जणी सरदा ती दीदा वणना लीधा, कणी ने एम नी कियो के भाई थे पैसा नी दीधा के थे रुपयो नी दीधो के रुपयो देवारो है के नी देवारो, सबरा लीधा। अने खीरा खिचड़ी रा विवाद रे में मारो कोई रोल नी तो। मारा मुंडा ती सिर्फ अतरू कियो के भाई कीधु है तो गुरु महाराज रे कीधु पालन करजो, नी तो मूं खीरा मां ने मूं खिचड़ी मां, आपने मूं स्पष्ट करनो चाहूं। मारे सब एक हरका, मारी डावी ओख ने जीमणी ओख एक हरकी। खीरा खिचड़ी रा विवाद में मने नोकियो है ने, वणती मूं दुखी दुखी थई गयो। खीरा खिचड़ी में मारो कोई रोल हतो ही नी। अने वा बळतरा लावे में जग्या में घाली, वणने बाद में 1 रुपयो आश्रम रे में नी आयो। मारी झोळी फेरवे फेरवे मनकों रा भंडारा खाए खाए अने भंडारा ले लेन मैं आखा दुनिया रे में फरी फरीन भंडारा री रकम लावे ने के भगतों रे विवाह में गयो ने बीजा में गयो ने कार्यक्रम में गयो अने लावे अने जग्या रे में घालिया करोड़ों रुपया आश्रम रे में रविधाम रे में घालिया। और 20 लाख रुपया उगराणू करे, मूं थोरे पाए कदी आयो, 20 लाख रुपया निशाळ बणावी। कोई के स्कूल बणावणी चाहिए, हॉस्टल बणावणी चाहिए, व्हाट्सएप फेरवा वाळा ने कहूं के आ जो ब्रह्म ऋषि माध्यमिक विद्यालय रविधाम री भूमि माथे है ने, वा गुरु महाराज रा झोळी माथे वोड़ी है, कटोरा माथे वोड़ी है। बच्चो पढ़े, छोकरो होशियार वे, भणे काले धंधे लागे, नौकरी लागे, वणे रे हारू मैं आ બધું पथक प्रयास करियो अठे। अने आ निशाळ बणावी मोटी ब्रह्म ऋषि माध्यमिक विद्यालय। अने हमणां तमारी होमे कोई रे होमे 1 रुपयो लेवा आयो वो के मोगवा आयो वो के भाई मने रुपयो देजो के मारे वडले काम करणो है के मारे वो करणो, गुरु महाराज रे रस्तो नतो हेडवा रो वडले और करोड़ों रुपयो री मैं जमीन ले होना रा भाव ती जमीन ले अने गुरु महाराज रस्तो बनायो। धीमे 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 गुरु कृपा हुई, गुरु महाराज वडला वाळा ने कियो, मैं कियो दाता, आ मूं सच्ची कहूं आपने। मैं कियो दाता, मैं प्रयास कोई सो करता, लेकिन आपने ठीक लागे तो मने सफल वेवा देजो, अगर आपने ठीक नी लागे तो मने सफल वेवा मत देजो। अने गुरु महाराज सफल कीधा अने आजू बाजू री आ जमीन खरीदे अने गुरु महाराज रे मोटो धाम बनायो, नंदन वन बनायो। अने एड़ी दीवार काढ़ी है के 32 गाम वाळा तो पहली वेळा भाळी है भाई, अतरी लोबी ने अतरी मोटी, गुरु महाराज रे आखा गाम माथे धाबू भराए परो, अतरो सीमेंट वापरियो है। अने भगतेला ई दीधा, गुरु महाराज रा सेवक था वणे दीधा, 5 रुपया जणे मळिया वणे दीधा, वणे कदेई मने नी पूछ्यो के बापसी ए पिया थे कटे ले जाओ के काओ करो के कीकर करो, कोई हिसाब नी पूछ्यो मने। थारो ओखो है के नी है, वो हिसाब नी देखातो लोबो सोड़ो। नैनी रवी ती मोटी रवी हुदी री आखी ज्वाइंट कीधी है दीवारो, हिसाब नी है तो काऊ है वो? जो दीदू वो नी पूछतू, जने देणा वणे बैठ, 2 मिनट बैठा भैया, बाहर आयु है, मारे 3 दाड़ा ती आयोड़ू है। अने बाहर आयु है तो शायद थोड़ा वाला खटाव खाजो। कोई नी पूछ्यू वणे के भाई थे काओ करो के कीकर करो। जो सेवक वे, जो दाता वे, वो कदे नी पूछतो। और करोड़ों रुपया घालिया है। मने उगराणो बंद कीधु आज, मतलब रे मैं 2002 री के 3 रा साल थी खीरा खीचड़ी रा विवाद रे बाद में ओ मठ में मनखो रा भंडारा खाई खाई चलायो है। अन मनखो रे घरे थी कणी मने सोदी रो सिक्को दीदो, कणी सोना रो सिक्को दीदो, कणी 51,000 दीदा, कणी 1 लाख दीदा। एम करी करी मठो रे मांयती पैसा लावी लावी ने भूमि रे माथे घालियो। अने जब श्रद्धा ने थोरे बीजो रे घरो रोटलो तमे खाई ने आया हो, तमारे क्यारे रोटलो खवरावा नी वात आवे। शिवानंद बापसी आबू मंडला भंडारा खादोड़ा है जी, आबू मंडल आयु नी। और हैंग मठो रे मेलू अने माथे रीण है, मठ रे माथे आपने ठा नी वे तो कहो रो। मठ रे माथे रीण है, मूं 5 रुपया कोई बीजी समाज में थी लेन आयो वूं, अने मठ में घालिया वे तो वण समाज रो आपरी पुरोहित समाज रे माथे रीण है। बीजा रा स्थान में थी, बीजा रा आश्रम रे में थी मूं 5 रुपया रो लिफाफो लेन आयो वूं, तो वो लिफाफो लावे ने रविधाम रे में घालियो है, तो मारे समय आवे, होती आवे, जो मारे रुपया रो 1.25 रुपयो करे देणो पड़े, नी तो मनखो रो मारे माथे रीण रे पड़ो। थोरे घरे विवाह वे वगतो वे मनखो रे घरे थे जाइन खाओ, अने थे तोरा घरे कोई ने रोटलो न खवरावो तो तोरो समाज में काऊ मान मर्यादा रे? अण वास्ते कोई बात ने हजमवा रो कोशिश नी करतो के भाई बापसी ने आपे अतरा दाड़ा थी कोई दीदू नी है, लीधू नी है, लेकिन फालतू रो भ्रम फैलावे, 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 हिसाब, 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 रुपया, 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 रुपया। ए वधवा दियो, पछे बारे तोरण बोधनु एक रविधाम ने देखे, बटको भरबो कर दियो, आवे ने रुपयो रह्यो। बोधवा रो एक दाड़ो तोरण, वही दाड़ो આવી रविधाम रे रुपयो रो तोरण बोधू, अने पहला आवे तो दर्शन तो पछे कर दे, हाउस युग बटकू भरजो रुपयो रो। 500 री मुंडा में जाए तो पोता री, 150 री जाए तो मुंडा री, गोंदी जाए तो मुंडा रो, पोसड़ो जाए तो मुंडा रो। मैं आपने कहणो चाहूं के रविधाम री भूमि रे माथे बे चार दाड़ा थी, बे महीना थी मैं तो अठे धंधे लागोड़ा, आखो दाड़ो धूड़ू तो में पावड़ा थी। अन ट्रस्ट कोई बेटा सूरत में, नवसारी में, देसावरा में बैठा बैठा गार्डन में मळे मळे बणावे रिया, बोकड़ा माथे ट्रस्ट बणवो चाहिए, नाम बणवो चाहिए, वो बणवो चाहिए। अरे भाई, थोरे घरे बणावो ने पूरो ट्रस्ट, कोई आजू बाजू वाळा ने लेन मोने सलाह देवा आवो जरा। थे अठे वटेरो अठे मत आवो देश में। कोई बीजा ट्रस्ट में बणावी थे जाओ, जाओ तो घर रे माथे बीजो कलर सोपड़े કરીને કહો તો ઘર મારું, ઓ નામ ઠોકી, પછે પાછા ફોફા મારો। मारा बाप दादे कदे ट्रस्ट नी बणायु, नी तो ट्रस्ट बणायु वडला वाळे दाता। स्पष्टता थी आप होंभळजो, ने बणायु स्वरूपानंद जी दाता, ने बणायु प्रेमानंद जी दाता, ने बणायु लखीराम बापसी, ने बणायु शिवानंद जी महाराज। वणन का हजमो वणारे में अकल नी थी। काव करो थे ट्रस्ट भेळा वे परन। लोग 5 रुपया दे तो मारू भगमू कपड़ो देखे ने दिए, माने दिए। थे जाइन बताओ, देखा मारा लार लार फ्रेंड ट्रस्ट वाळा जो तोने कोई देतो वे तो। मूं हवार को पाट माथे बैठो जो आवे न के रुपयो रो ढगलो कीधो है। कणे 5, 10, 20 पसा मेलिया है। थे देखा भूंगलपति जाइन ब्यो माथे, देखा थोरे कोई आटो नहीं मेलतो वे तो बताओ माने। मारा त्याग रे माथे मनक पिया दे रिया। जीवन रे में जो मनको रा पैसा लीधा, वणारो सदुपयोग कीधो है। सुंदा माता रे माथे आकाश रे में मोटो धाम बणायो। जे ते वखते मने कहता के कतरा में गयो, 10 करोड़, 20 करोड़ करता, पण 3 करोड़ 80 लाख रे में आखो बणायो तो आज 20 करोड़ री प्रॉपर्टी है समाज रे मांय। और थे भी जाओ जो वटे गर्व थी रो के मोरे बापे बणायोड़ो, मोरे गुरु बणायोड़ो, रूमदेव मानी। फटक तो रविधाम रे नाम रे माथे आपने वटे आदर मळे रियो है। कहो, मैं नी कीधु, कोई घास कापियो है मैं? तो नवो भोंगळू फुकाई रियो, ट्रस्ट, ट्रस्ट, ट्रस्ट। काव कर रियो थे ट्रस्टी भेळा वेन? लो, मैं ट्रस्ट, थे ट्रस्ट कीधु। मैं मोरी होजवेन लेन गाड़ी मारी उसाळा भरेन मैं चलो जाए नदी में बैठा, मनक तो नदी में आवे ही वटे। हनुमोटा थी जाइन भाटराम बाव तो वटे आवणा माड़ी, मनक तो भगमा कपड़ा रे लारे आवे। थे इटे आया हो तो गुरु महाराज स्वरूपानंद जी पहला भगमो कपड़ो लेन आया, वणने लारे आज अटे बैठा हो, जमी तो बीजे ही घणी है। स्वरूपानंद जी दाता, प्रेमानंद जी दाता, हैंग भगमाधारी आया। जरा भगमा रे लारे मनक पैसा दे, भगमा रे माथे भरोसो करे। अने दे, अने मूं थाने को देखां, हैंग ब्यो देखां ट्रस्टी भेळा वे, जटे ट्रस्ट है वटे तो दीवा करवा रो घणे ठोकाणे तो फोफा पड़े रियो है। अने कहो तो बने बादरे में मोटा थी वडले जाओ जो मारे वावसर पेश करणो ट्रस्टी और हमें ट्रस्ट पहला बणावो। अने पछे के भाई रविधाम थी मूं वडले गयो जो 17 रुपया रो डीजल बणियो जो मने वावसर में पिया दियो। मोंगणा मारे, लावणा मोरे, ज्वार रो, बाजरी रो, गोवो रो आटो मोरे मोंगणो, थाने आज हिसाब देणो। ट्रस्ट, ट्रस्ट, ट्रस्ट कूटे रिया है। अन ट्रस्ट री जरूरत पड़ी वण दाड़े मूं हाथे परू बणावूं, थोरे उदी आव, थे होस मती करो। थे खाली थे सेवा करो, जो ज्यादा सेवा करी के वो भविष्य में मूं घणो ट्रस्टी लूं, आधार कार्ड देन राखजो थे। खोटो भ्रम फैलावे समाज में। आ गादी गुरु महाराज री कोई वरे के बीजी गादी बणावा परी के। एड़ा ही व्हाट्सएप आई है, समाज की दूसरी गादी बननी चाहिए। समाज दो हिस्सों में बटेगा, दूसरी गादी बनेगी, दूसरी नहीं तीसरी है भेळी बणावजो। धमकी। गादी बणावो तो खरी, मूं आवूं तोने 1,01,000 रुपया देवा पहला। जटे बणावणी वे वटे बणावो, गादी करने नवी बणावा रो शौक वे के तो बणावो, थे मन में मत राखजो। यो जो गादी बणती वे तो बणावे ने बतावो थे नवी गादी। अन मूं समाज ने आज कह रियो ऑन कैमरा रिकॉर्ड, 1,01,000 रुपयो थे जो कटे नवी गादी बणावो तो मारा तरफ थी फाळो पहला हमें थी एडवांस में। कोई गादी बणावा री बात करे न, कोई राजनीति री बात करे न, कोई बाथरूम री बात करे न, कोई भंडारा रे में अतरा पिया तो अतरा पिया कटे, हारे महात्मा ने वोट वारो, कोई राखवा रो ने, जिने लखणो वे वटे लखो परो। हात मंडल बोलावा रो हात। पार न रहेगा बांस न बजेगी बांसुरी। 1.25 रुपयो राखवा रो ने एक राखवा रो कोकू री डब्बी, जो टीली आवे ने देबो करजो। कोई नहीं राखवा रो लारे, 1.25 रुपयो ने कोकू राखवा रो, जणे रे लखणो होवे वटे लखो परो। अन भंडारा रा पैसा है, भंडारा रा नाम रे माथे मैं मोगिया है, कोई बीजा कोई ने उल्लू बणावे ने के धोखाधड़ी करे ने मैं कोई रा पैती लीधा ने। जटे गयो वटे भंडारो, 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 भंडारो कीधो है। अने हाथे हाथे एक मैं गारंटी भी दीधी है कि 25 साल हुदी मूं भंडारा रा नाम रा माथे कदे पिया नी मांगूं। काले उठे जरूर कोई समाज रे में काम परो पड़े, कोई हॉस्टल बणावणी वे, कोई धर्मशाला बणावणी वे, कोई कॉलेज बणावणी वे, स्कूल बणावणी वे, अन वटे मारा सहयोग री जरूरत पड़े के आशीर्वाद री जरूरत पड़े, मूं हाथे आवे तोरे पे 500 रुपया परा मोगूं तो वरना में मूं दोषी नी हूं, लेकिन रविधाम रे लिए मूं नी मोगूं। कूकवा करे रियो, गाबा फाड़वा में लारे लारे। अण वास्ते कोई वण भरोसे बेता रहता वो कि भाई बापू रे कोई वदे ही है। नानजी भाई एक आदमी तो, एक जोशी तो, एक कहानी होबळवा जेड़ी है, सो लेट वे तो कोई वांदो नी है। एक जोशी तो कटे हवन कीधो बापड़ो, तापियो दोरो हुओ रात दाड़ो, मतलब रे में वटे हवन कीधो मन भाई। आप सबने कहणो चाहूं, ध्यान थी होबळजो। हवन कीधो, एक वटे मोगवा वाळो पूगो, मोगण। वो हवन बीजो कीधो तो मनक रसोई पाले के, ध्यान थी होबळजो युवानो, विकास पुरुषो सब। वणे वटे अंदाजा हवे थोरे काव है। ना, ना, सुहाणा थोड़ी बीजी बात पासे आवी। होबळजो मारी बात ने। वो जोशी गयो वटे, आ बड़ी कहानी इंटरेस्टिंग है, छोटी सी कहानी है। हवन कीधो एक पंडित हो, जो बापड़े रात अंधाड़ो तापे स्वाहा, स्वाहा, स्वाहा करे, भूखे मरे, हवन कीधो, वेगो उठियो, ठाडा पाणी में झीलियो, अने हवन कीधो, अने हवन करे, अने बैठो ने रसोई बीजी भगते धकले पाली जजमान ने जो कोई शीरो ने पूड़ी ने और બધું बनायो। एक पेलो मोगवा वाळो गयो ओटे, मोगवा वाळा री नजर वण भोजन रे माथे पड़ी, वणे मूंडा में पाणी आयु के मायो, ओपे फरता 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 एवा पोंसे पकवान मळिया नी जो हमें बराबर है, तो हवे वो केम केम खवरावे एम। जरो पछे कियो, वण चालाकी कीधी कणे, वण मोगणी। जोशी रा वखाण कीधा, नी तो पेट भराय नी के। जोशी जगदातार जीमाड़े ने जीमसी। जोशी जगदातार जीमाड़े ने जीमसी। भाई तू जोशी रा वखाण करो जो मने कोई न कोई मळे, मैं पूड़ी रो कटको बीजो, शीरो बीजो, लूंदो मळे कोई। जोशी जगदातार जीमाड़े ने जीमसी। जो जोशी ने खबर पड़ी, जोशी होशियार वे कोई, जोशी एक कम कलाकार नी है। जोशी ने ठा पड़ी के हा फोगटो लेवा आयो। जो जोशी बोलियो के जो मोगण बोलियो के जोशी जगदातार जीमाड़े ने जीमसी। वखाण कीधा, जोशी ने ठा पड़ियो के भाग पड़ावा आयो। जरा जोशी बोलियो के ऊंगरसी अंगार पड़ियो रहसी पोंदड़ो। कोई मळवारू नी, अठे आ अंगारे आ पड़ी रही ने खादड़ो पत्राळो पोंदड़ो पड़ियो रही, बाकी अठे कोई मळवारू नी है। ए पत्राळो पड़ियो रही। जोशी जगदातार जीमाड़े ने जीमसी, जोशी बोलियो के ऊंगरसी अंगार पड़ियो रहसी पोंदड़ो। जरा वो मोगणी कलाकार मोटो तो, वो के मारी नजर है अपरंपार, मारी के नजर है अपरंपार, जीमण वाळो जीवे नी। मारी के नजर एवी है के भोजन माथे मैं धोकी है। तो जो जीमे वो जीवे नी के मरी। मारी के नजर है अपरंपार, जीमण वाळो जीवे नी। जरा जोशी बोलियो के मरसी मोंगणियार, जोशी ने जोखो नी। सज्जनो, जीवन रा घणा प्रश्न है। अण वास्ते आपने मूं कहणो चाहूं, कोई वरे के गरबड़िया देव री जय बोली, आ ई मूं क्लियर करूं, अण वगर तो पूरू वे नी। मूं आपने बोलावूं, आपरे कने साळा नी रे, के कने घरे बेरो घूमणी मोड़े, के कोई रे मतलब एडा रे माळ ओसी आवे, के दूध ओसो कोई डोबू दियो तो मने कीजो। मूं कणे री जय बोलावूं, कणे री जय नी बोलावणी, वो मारी मर्जी री बात है। लेकिन आपने मूं धूणी रा साक्षी रे मैं एक वचन कहणो चाहूं, जो ध्यान थी होंभळजो। मूं जणनी भी जय बोलावूं तो मारा शुद्ध भाव थी ने पवित्र भाव थी बोलावूं, मारा भाव रे में कोई बद इरादो नी वेतो। अगर मैं जय भी बोलाई है तो पवित्र भाव थी बोलाई है और अच्छा भाव थी बोलाई है। और पे घणी वेळा भजनों रे में बैठा हुआ, भजनों रे में बैठा हुआ कोई छोटा मोटी बातचीत वे, जो पे जय बोलो, जय बोले परान फटक तो वातावरण ने हळवो बणावो। ए गंगेसर में हेमगिरी जी महाराज ता जय बोलता। आपने नी ठा वे तो कोई ने पूछो, परंपरा में जाणतो वे वणने। ए वरदी शंकर बावसी थे भंडारा में पधारे तो पूछो कि बावसी थे गरबड़िया देव री जय बोलो के नी बोलता यो। मैं शंखवाली रे में चढ़ावा बुलावा गया, मैं हजारों वेळा मोरे हाथे बात हुई। चढ़ावा बुलावा गया, एक परिवार रा बे जणा चढ़ावा बोलता वे, चढ़ावा आगा पासो जाए परो। तो पछे वणे तातू मैं मैं वे तो फटक तो आपे वणे हळवो पाड़ो माहौल ने जय बोले परी ने। वरदी शंकर बावसी बोलावता, आत्मानंद जी बावसी बोलावता, अन वणो रे पाए मूं हिकेन आयो, वे अगर महापुरुष ता अगर गलत वे तो मूं ही गलत हूँ। वे गलत वे तो मूं ही गलत हूँ। मैं तो गुरु भगवंतो रे पाड़ा थी हिकी है वाणी। अने गुरु भगवंत अगर गलत है तो मूं ही गलत हूँ। सो तो थे मने गलत रो सर्टिफिकेट देजो। लेकिन जय करनी बोलावणी, नी बोलावणी, वा मारी मर्जी री बात है। कोई पेटेंट करायोड़ो जाए ने अमेरिका में के भाई आ जय बोलावे ना नी बोलावाती, कोई रजिस्टर है, कोई ट्रेडमार्क है? अन मूं तो वरे बोलावूं आपने को जो। खुलेआम कहूं, ज्यां कोई ने एलर्जी वे तो वरे बोलावूं, एक वेळा नी बोलावूं, 1000 वेळा बोलावूं। अण वास्ते खोटो खोटो भरम ऊभो करवो अने खोटी खोटी समाज ने होमे लावणी ने खोटा खोटा विवादों ऊभा करवा ती बचो। अने युवानों ने मूं कहणो चाहूं, थे अण मोबाइल रे माथे टाइम पास मत करो, नवो इनोवेशन करो। जणेरो थे मोबाइल वापरे रिया हो, वटे कोई जीमवा वाळा ने जिमाड़जो मती हो, जटा उदी रजा नी आवे वटा उदी। आ सो मोड़ू वेतू। जणेरो थे मोबाइल वापरे रिया हो, आईफोन वापरे रिया हो कि बिल गेट्स रो वापरे रिया हो, कोई भी रो, वणो री थे बायोग्राफी वापरजो, वांचजो। वणे पोता रा छोकरा रा हाथ में जटा उदी मोटो दीदो वुओ, वटा उदी मोबाइल नी दीदो। वे दिमाग वाळा लोग एक ऐप बणावे ने दुनिया रा में ती अबजो खबजो रुपया खोसी लीधा। अन तमे 7 वाग्या ती मोड़ी ने रात रो 12 वाग्या हुदी, 2 वाग्या हुदी मोबाइल घस, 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 घस करो। ने अण में ती थाळी आवे के ने कोई तोरे होजवीन ने लुगड़ो आवे के ने अण में ती कोई थोरू देवू देराय। क्यों समय बर्बाद करे रिया हो? समय ने बचावो, जीवन बहुत कीमती है। 60 वर री उम्र वे तो 20 वर्ष तो खाली हुवा में जाए आदमी रे, कारण के 8 कलाक आदमी हुवे, 8 दूना 16, 60 वर री उम्र जो 24, गणित बताओ जीवन रो ठा नी वे तो। 20 साल री उम्र रे मांय 8 कलाक तो खाली हुवा में काढ़े। लारे रे मतलब रे मांय 40 वर्ष, 40 वर्ष रे मांय 20 वर्ष कोई न कोई मतलब रे मांय मोटो भणवा परणवा में काढ़े। लारे रे आपरे पाड़े 20 वर्ष। वण 20 वर्ष रे मांय धंधो करणो है, माँ बाप री सेवा करणी है, बेरो री, वणो री सब कपड़ो लत्तो देणो है, घर देणो है, बच्चों रो भविष्य बणावणो है, वो बणावो, व्यर्थ रा समय अण में मत गुमावो। मूं आपने एक एग्जाम्पल देणो चाहूं। दुनिया रो बहुत बड़ो धनपति, युवाओं खास કરીને होंबळजो मारी वात। दुनिया रो बहुत बड़ो वर्तमान में धनपति है एलन मस्क। जो सुनीता विलियम्स आकाश रे में फसोणी थी, अमेरिका वाळो नी लावतो तो, लेकिन पोता रा वणे स्टार स्पेस थी वणे लाई अने दुनिया पाछी पृथ्वी रे माथे लाई सुनीता विलियम्स ने। अबजो खबजोपति आदमी, जणने पाड़े अतरो धन है के जणो कोई पार नी है। लेकिन वणने पत्रकारे पूछ्यू, युवानो मारी वात ने ध्यान थी होंबळजो। वणने पत्रकारे पूछ्यू, एक दाड़ो डिबेट रे में, वो पॉडकास्टिंग रे में कि what is your screen time? तो वणे क्यो कि I don't know, actually I don't know, I am not sure, but I think approximately 1 hour. तो वणे क्यो कि I can't believe this. Please your cell phone, give me your cell phone. I want to see what is your actual screen time. देखियो फोन, हारी भाषा आपने हजम में नी आवे तो अंग्रेजी बोलूं तो। वणे पूछ्यू कि आप दाड़ा रे में मोबाइल कतरी वेळा देखो, कतरी टाइम देखो? तो के घंटो भरी भाळतो हूँ। तो के मूं नी मोने तो के थे घंटो भरी भाळते, तो क्यों अतरो मोटो कुबेर आदमी, जणने कुबेर के को आज। और होजरो करे करे हुता हो तो आके स्टारलिंक हाले, आबो रे में देखजो रेलगाड़ी री रेलगाड़ी हाले, तारो री कह रे कोई ये भाळी वे तो। आकाश में जोजो 6-7 वाग्या रे टाइम रे में। आखी वणे दुनिया ने इंटरनेट पूरू पाड़े रियो वो एलन मस्क। और वणेन पत्रकारे पूछ्यू कि थे कतरी वेळा दाड़ा रो मोबाइल भाळे रिया हो? तो वणे क्यो कि मुश्किल थी, मने ठा नी है पक्को तो, लेकिन 1 कलाक भाळतो वहूं। जब वो पत्रकार बोलियो कि मूं नी मोने एक तो आ वात के थे अतरा मोटा आदमी वेन 1 कलाक मोबाइल भाळता वो, मने थोरो फोन बतावो, तो मूं थोरा फोन रे में स्क्रीन टाइम भाळूं के what is your actually screen time. जो वणे फोन दीदो, फोन दीदो रे मांय वण पत्रकारे भाळियो कि एवरेज जो एलन मस्क री जो स्क्रीन टाइम है मोबाइल भाळवा रो दाड़ा रो एवरेज टाइम है वो 4 मिनट रो निकलियो, खाली दाड़ा रो 4 मिनट मोबाइल भाळे एक्चुअली में वो। एलन मस्क दुनिया रो मोटा में मोटो धनपति, आखा दुनिया ने इंटरनेट देवा वाळो 4 मिनट मोबाइल भाळे रियो है। अने थे भाड़ा रा घर में रे रियो ने 17 घंटा मोबाइल में काढ़े रियो, आ दुख री वात है। ताळी पाड़ो परी जो वात में दम वे तो। सपनो भाळो के अणती मोटो मूं घर करो बणावूं, सपनो भाळो के आ कोई बढ़िया गाड़ी जाए, बेंटली जाए के कोई मतलब BMW जाए के कोई पोर्श जाए के। एड़ो सपनो बणावो, हूँ सूं मोबाइल और में समय व्यर्थ मत करो। 2 मिनट बैठ जाओ, गणपति हारे हो। और एक बारे वस में, हाँ, भूलो वरे भाई। एक महात्मा रो वीडियो मेलियो तो, वन्ने में एक महात्मा है, नाम नी लऊं। वने पूछी हुई के कोई भंडारा री बात करे तो काव करणो चाहिए, तो वने भंडारा रो उत्तर दीदो है महात्मा ने। ठीक है, भंडारा रो उत्तर दीदो के भाई थोने भंडारा नाम माथे कोई डरावे घबरावे तो घबराणो नहीं, थारे कोई नुकसान करवारो नहीं है, बराबर। वे घणा लोगों रो उत्तर दीदो के जो बाजार में फरे के हमको भंडारा करना है भैया, कुछ कर दे, भंडारा करना नहीं तो तेरा मतलब ऐसा हो जाएगा, तेरा बच्चा घर आ जाएगा, तेरी पत्नी मायके चली जाएगी। एड़ो केवा वाळो है, वणा लोगों रो वणे उत्तर दीदो है। जण महात्मा रो अने वीडियो चढ़ायो तो जणे चढ़ावा वाळे मने ठा नी के कण चढ़ायो, वणो बायोडाटा तो ले रियो मूं। लेकिन जणे चढ़ायो वणने मूं कहणो चाहूं के थाने पूरी जानकारी नी वे तो खोटा खोटा वीडियो मत चढ़ावो। जण महात्मा रो फोटो चढ़ायो, वंदरा रा महात्मा है, आ होबा जेड़ी बात है, वणों ने मळणो वे के तो पहला 25,000 रुपया री रसीद फड़ावणी पड़े, अन पसे थोरो वटे बुकिंग वे, अन टाइम टेबल लेणो पड़े, अन पसे जाइन थे वणों ने मळे ही हेको। थे अतरा जणा बत्तीस समाज रा बैठा, कतरा जणा वटे मळे ने आया, को मने देखा थे। अन व्हाट्सएप वाळा ने मळे ने आवो के जे वटे वणा पेला महात्मा ने। अन वे महात्मा सेलिब्रिटी ने मळे खाली, वटे कोई रोहित शर्मा जाए न, कोई अनुष्का शर्मा जाए न, कोई फलाणो जाए न, कोई राजपाल यादव जाए न, कोई कोई जाए न, वे मोटी मोटी हस्ती होवे, वे जाए वीडिया भाळो, कोई गरीबों रा भाळिया वटे वीडिया के कोई कपड़ो फाटोड़ो न गाबो न खवे पसेड़ी नोकियोड़ी न मेल में बॉडी वोड़ो वण महात्मा रे पाड़े वीडियो भाळियो ते कदी के बापू मैं डोबू दो ने हमेशा या दूध भरावे डेरी है, मैं तो वणों ने मळों। 25,000 रुपया मळवा रा है। अने वे गाड़ियों में निकले जो वणारे गाड़ी पोर्श, BMW, अने वरे घणी नाम तो घणो है, थोने तो ध्यान नहीं, कोई मसराती, कोई हमर, के दुनिया में मोटी मोटी गाड़ियों, जैगुआर, मर्सिडीज, वे मर्सिडीज में निकले, निकले जरा घणी वेळा भाळजो वीडिया। वणों रा वीडिया रवि धामरा भंडारा रा विरुद्ध में एक ग्रुप चलावे रियो है। लोगों रो मनोबल डाउन वे, जो देवा वाळा रुपया है वे गोडा है, ने मैं जो नी दीदा वे मैं होशियार हो, एड़ो जाहिर करवा रे वास्ते वा जमात आखी मतलब रे में देवा वाळा रे माथे, भक्तों रे माथे, सेवकों रे माथे प्रश्न चिन्ह खड़ो करे री है। ठा पड़े कोई बात में ताळी आवा दो। अरे थे तो नी दे किया कीजे, पण बीजो देवण तो देवा दो, जपो कीजे। घणी बात है, पण समय रो अभाव है। और एड़ी एड़ी ले ले निकलिया, कोई भी के सीसीटीवी कैमरा, आश्रम में सीसीटीवी कैमरा लागणा चाहिजे, लगाओ परा थोरा घर लावे झाड़के झाड़के। अन मोरे तो सीसीटीवी हारू भेळू ज राखो। मोरे बाबा रे केड़ो सीसी ने केड़ो टीवी। सीसीटीवी कैमरा लागणा चाहिजे, कोई कोई के। आपने कहणो चाहूं, कोई सीसीटीवी ने कोई फलाणा टीवी ने, थारे घरे तो लगाई हो सीसीटीवी, लगवा वाळा ने मूं पूछणो चाहूं, वटे लगाओ परो, अन ओसो पड़े तो गळी में लगाओ परो, एरिया में लगाओ परो, कुण ना दिए? एक खोटी खोटी भरम फैलावणा, अण भरम थी मने कोई फरक पड़वारो नहीं है। मूं आपने सेले सेले 2 मिनट में बात पूरी करूं, खटाव राखजो। थे मारा विरुद्ध रे में कतरो सोशल मीडिया माथे फैलावो, मने कोई फरक पड़तो नहीं है। मूं गुरु महाराज चरणों रे में बिल्कुल हूँ। और जो भी माँ सरस्वती विराजमान है मारा जबान ऊपर, सत्य बोले रियो आपने। मने थे मारी बदनामी करो, कोई फरक नहीं पड़तो, बदनामी तो संतों री वेती आई है। कुछ तो दम है मारा मां के रात रे हूता री वेळा 2-2 बजियो जी मूं सपना में हाले रियो थोरे, ये कमाल तो देखो। हवाल रा उठो जो मारो नाम, दाड़ा रो मारो नाम, ओटला माथे मारो नाम, गार्डन में मारो नाम, धंधा माथे ग्राहक ने 5 रुपया ओछा वत्ता दीधा तो मारो नाम, सतत नाम, कूट कूट करो, रात रो हूतो तो नाम मारो। बंदे में कुछ तो हस्ती है बंदे की। उठते, बैठते, जागते, सोते, मारो नाम, मारो नाम, मारो नाम, भले बावो कहो तो इन, गुरुजी कहो तो इन, गुरु कहो तो इन, भोबरो कहो तो इन, होमी कहो तो इन, जे मर्जी आवे वो को, एवी तक न मळे तमने पासी। अने मने तो कोई फरक नहीं पड़तो, मूं तो मारी आ परिवार बैठो आ, जण कुळ में जन्म लीधो है, मने बड़ी खुशी, आप लोग बैठा रहते हैं, सब म्हारो समाज बैठो है गुरु महाराज रो। मैं तो बड़ो आनंदित हूँ, अतरी मोटी होजवीण लीधी है। मैं घर छोड़ी जो आ परवाह नती कीधी के मने कोण काऊ कही। अन एक घर छोड़ी जो हजारों घर मने मळियो, गुरु महाराजे दीधो। हजारों मने भाई दीधा, हजारों मने बहनों दीधी, हजारों मने बाप दीधा। आ समाज माँ बाप है। आपने कहणो चाहूँ, मने कोई फर्क नहीं पड़तो। अन वरे कोई सोशल मीडिया में लखवा री कणे रे दिल में तमन्ना वे तो लारे रेजो मती। इंटरनेट पर थाके तो फोन करजो, 50 रुपया भरावूँ। कारण के नवरा बैठो, धंधो तो करो नहीं, धंधो करो तो सोशल मीडिया करो, करो तो वितवारू से। अन वरे ओसू पड़े तो एक रिक्शा लेजो री, रिक्शा रे माथे एक लोबू भोंगळो आवे तुरिया जाड़ो, वो लगावजो परू, अने गामे गामे परा फरजो, अन जे क्वालिटी क्वालिटी री भूडी करवा री मन में वे, वे हेंग भूडियो परी करजो। अने कोई मन में वे जो करजो परू, बाकी मत राखजो। मने कोई फर्क नहीं पड़तो, मैं तो सोशल मीडिया वाचतो ही नहीं हूँ। मैं तो एक आदमी धंधे लगाईयोड़ो है कि भाई आ कोण कोण लखे ने काव काव रो होय, वो तू भेळो करबो कर, तू जमा कर, समय આવી જરો री बात। अने भंडारा रे बाद रे में मैं समाज ने आग्रह करूं कि जो समाज रे माथे उंगली उठावा वाळा लोग है, गुरु गादी रे माथे उंगली उठावा वाळो जो लोग है, कोई सम्मानित सभ्य आदमी रे माथे मतलब अपनी आबरू उतारवा वाळो जो लोग है, और कोई खोटी खोटी टिप्पणी करवा वाळो, टीका टिप्पणी करवा वाळो जो लोग है, वणारो बायोडाटा जमा वे रियो, थोरो सबरो नंबर लागे, आ बात याद राखजो। अन मारी थोने छूट है, जतरी भूडी करेगो अतरी करजो परी। कोई हाथे रहवा वाळा, सेवा करवा वाळा, रात अन दाड़ो मारी सेवा करे, गुरु महाराज रे धूड़ उपाड़ी रिया 2-2 साल ती, कोटा उपाड़ी रिया, वणोन कोई रे कहे तो वछेटिया ही। अरे थोरी जय राखूं। कोई रे के रोएंगिया, अरे बेशर्मा थोरी हद कटे केम वटावी है। कोई रे के मारो टेको फलोणा ने मूं टेको आपू छूं, अरे खुद रे तो टेका री जरूरत पड़े, थे का बीजा ने टेका देयो। कोई युद्ध करवा जाणू है के कोई कटे सड़ाई करवी है, मूं टेको आपे रियो, द्यो परो टेको, पाड़ो परो आबे फोड़ू, वरसाद वेवा मत देजो। कोई वरे कोई लखे रियो, कोई वरे के रोएंगिया, ए हाथे रहवा वाळा, सेवा करवा वाळा रोएंगिया। कोई रो कोई मर्जी भावे जेम लखे रियो, उंगली उठावे रियो। मूं समाज ने कहणो चाहूं, छेले छेले पछी मारी बात ने मूं पूरी करी रियो। अगर समाज ने आबाद राखणो है तो शिक्षा भी जरूरी है, और शिक्षा रो कोई भी काम वेई, भविष्य में कोई भी जरूरत पड़ी समाज रे, हॉस्टल बणावणी वो, धर्मशाला बणावणी वो, कॉलेज बणावणी वो, जो थोरी त्रेवड़ वे समाज रे बाहर उपाड़वू पड़े। पण रविधाम आपरे हमेशा हाथे रे, इण बात रो मूं वचन दे रियो आपने। शिक्षा जरूरी है, लेकिन हाथे हाथे संस्कार जरूरी है। और संस्कार, शिक्षा द्यो तो संस्कार देजो। अगर संस्कार नहीं दीधा तो थोरे थे जाणो पछे रोजो मती आवा वाळा समय रे में। अन मूं समाज रा वडीलों ने भी कहणो चाहूं कि जो भरमावा रा है फार्मूला हाले रिया है, वणो रे में कोई पड़जो मती। समाज समाज रा ढंग ती हाले है। ओटे सूरत रे में, नवसारी में बोकड़ो माथे बैठा ती समाज नी हाले। जो समाज रा वडील है, जो समाज रा पंच है, रात अन दाड़ो ओटे घसारो खाई रिया है, जो खोटी वे रिया है, तड़का में, ठंडी में, सर्दी में, गर्मी में, वे लोग रात अन दाड़ो मेहनत मजूरी करे, वणो रे पाड़े विवेक है, आत्म विवेक है, काओ कीकर करणो, काओ कीकर करणो, वे समाज ने चलावे रिया है। कोई रुपया वेवा ती समाज नी हालती है। रुपया वेवा ती तो आप हाई गाड़ी लावे को, लेकिन आप अच्छा ड्राइवर नहीं बन सकते। अच्छा ड्राइवर तो ड्राइवर ही बन सकता है। और वे जो ड्राइवर है, वे ऐसे बे पागड़ी वाळा समाज वाळा बैठा है, ड्राइवर है। समाज क्या भटकी न जाए, समाज क्या रस्ते सूकी न जाए, वणे रो पूरे पूरी चिंता करवा वाळी, पूरे पूरे रात दाड़ो होश करवा वाळी, फिकर करवा वाळी एक आखो वर्ग अठे समाज रे में घरे बैठो है, वो सब चिंता करी रियो समाज री। थे तो जाओ उठे, धंधो करो, 5 रुपया कमावे लेन आवो, अने थोरू गुजरान करो ने हारा मार्गे वापरे ने थोरो सारो जीवन जीवो ने छोकरो ने सारा कॉलेज में भणावो। बीजो री कॉलेज ऊभी करवा रा चक्कर में थोरो कटे अबण परो राखो ने मन तो ओ होश है यू। अने हमें तो रविधाम में जग्या नी है। हाँ, कठे होस जाए, अठे तो अरे हारे तो भेळा वे तो काऊ करूं मुई। ठीक है ने? अण वास्ते आप सब जणों ने कहणो चाहूं कि आप दुनिया रे में सच्चो काम करजो, सारो करजो, लेकिन एक आपने निवेदन अंतिम करणो चाहूं, पछे मारी वाणी ने मूं विराम दे रियो, पूरी करी रियो। ओ घर है गुरु महाराज रो, ओ घर है वडला वाला दाता रो, ओ घर है स्वरूपानंद जी दाता रो, ओ घर है प्रेमानंद जी दाता रो, ओ घर है शंकरानंद जी और शिवानंद जी दाता रो। आपरो वणे महापुरुषे कोई नी बगाड़ियो है। और मूं भी अण पेड़ी रे माथे रात अन दाड़ो झाड़ू मारे, सेवा करे, टोपो करे, झाड़ मोटो करे ने फूल उगावे ने वणा री समाधि रे माथे सड़े, एड़ा प्रयत्न रे में फूल समाधि रे माथे सड़े, वण प्रयास रे में प्रयत्न में लागोलो। और मारी प्रतिष्ठा रे हाथे गुरु महाराज री प्रतिष्ठा जुड़ियोड़ी है। जटा हुदी मूं रविधाम गादीपति हूँ। आप दुनिया रे में कोई करजो, लेकिन एक अण घर ने परो छोड़जो। क्यों के अठे आपने प्राप्त कोई नी वे। अतरा दाड़ा थे व्हाट्सएप मेलिया, कोई फर्क पड़ियो है? कोई समाज कोई थोरो माने है, कोई के है, क्यों थूक उड़ाड़ो, क्यों पाणी वलोवे रिया हो? मनके नक्की कीधोड़ो करे रे काव करणो वो। जे जणे रे करणो है, वो सब नक्की है मनक रे मन में। कोई कहतो नी, हजमणा मनक नी कहतो घणो, काव मन में वे जको। लेकिन समय बर्बाद मत करो, अन गुरु महाराज ना घर ने थे बाकात राखो। थोरी अने एवी गंदी सोच थी समाज री, अमुक लोगों ने, मूं कहणो चाहूं, अमुक लोगों ने कि अने बाकात राखो थे, अण घरे मत वळगो, अठे कोई मळवारो नी है। प्राप्त का करियो सो एक हिसाब तो लगावो थे, अठे चलो आई हारू कीधु, प्राप्त का करो, का मळी थाने अठे? अठीन जाओ तो धूणी है, अठीन जाओ तो समाधि है, अठीन जाओ तो हेली है, अठीन जाओ तो महात्मा रा लुगड़ा हुकाई रियो है, अठीन बो तो गुरु बैठा, अठीन बो तो झाड़ है। काऊ अठे, कोन थे कोई कंपनी है के कोई थे शेयर बाजार ना लीधा है कि भाई भाव डाउन कीधा परा में? थारी आत्मा थी 5 रुपया थाने मळे अन थे अठे राजी खुशी थी आवीन दे रिया हो। अन भाई, मूं कोई डाकू तो बैठो नी, कोई मलखान सिंह, कोई फूलन देवी बणे के थोरा गुजा रे झावलो गाले रियो, थोरा मन रे में घणाई, घणाई थोरे थप्पी भरियोड़ी वे गजवा रे माई। हवालड़ा डोमरा जी पिया पड़िया था, ढुगलो बुओड़ो मारे पाड़े। मारा सेला ने मैं कियो होमटे दीकरा, हमणा कोई ट्रस्ट वाला लेन परा जाई। पाट माथे पिया आया के 2-2 ने 20-20 रुपया। जो मैं सेला ने मैं कियो एक दीकरा मैं गाल, तरत मैं गाल यू। ठीक है, मन के केम? अरे मैं कियो हमणा कोई आवे ट्रस्ट वाला लेन जाए, पर आ बळतरा पेटी। तो घी वाला ने काव दियो, दूध वाला ने काव दियो। अण वास्ते आपने कहणो चाहूं कि अण घर ने छोड़े देजो, वो सरदा रो घर है, भगवान रो घर है, अने दर्शन नो घर है। थोरी राजनीति, थोरा झगड़ा, थोरा जोसा, थोरे फलाणी, थोरी ढीगड़ी पंचायतियों हारी बारे झोपा रे बारे राखजो, निर्मल वेने आवजो। वो गंगा सती एक भजन गायो थो, ध्यान वे तो, के निर्मल रे थईने आवो रे मैदान में पानबाई, देखाड़ो तमने गुरुजी नो देश। बराबर ने? पानबाई रा भजन होंबळिया के नी होंबळिया? होंबळिया भाई, ठीक है ने? वीजळी ना चमकारे मोतीड़ा परोवो पानबाई, एक दिन अचानक अंधारा थई जासे। ए अंधारा थाता पेला मोतीड़ा परोजो परो, अठे भंडारो व्यवहारो जो आवे ने पोसे पकवान खाजो पराइयो। और खूब आनंद लेजो, खूब धाम धूम थी उत्सव मनावजो। एड़ी अपणा जीवन रे में तक नी आवे। अने वरे कोई बाकी रीवे तो हम के शिवरात्रि पूरू पू करो। हवे सब भूखा हुआ है, भूखे भजन नहीं होत गोपाला, ले तेरी कंठी, ले तेरी माला। अने मापे मापे उठजो, हाँ भैया। हाँ, जे बैठा है, हाँ, धीमे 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 मना रे, धीमे धीमे सब कुछ होए। माळी सीसे 100 घड़ा, रतु आयो फळ होए। रतु आवे जरो फळ वे। बोलो शिवानंद जी महाराज की, बोले स्वरूपानंद जी महाराज की, बोले प्रेमानंद जी महाराज की, बोले शंकरानंद जी महाराज की, तपोभूमि रवि धाम की, रूपालानंद जी महाराज की। नमो पार्वती पति हर हर महादेव। खूब खूब आशीर्वाद। घोषित करे रियो हूँ। भंडारा री तारीख घोषित करे रियो, सब जणा आवजो रा। कैमरा वाळा आवरो माथे। सब जणा बेवो, पासा बेवो। सब जणा आवो रा पासा, पछे के मने ठा नी तो। महत्वपूर्ण घोषणा वे री है, सब जणा शांति थी बैठो। सब जणा ए बेवो जा, सब जणा। मोबाइल वाळा ऊभा रेजो, बाकी सब बेजो। गुरु महाराज पंच परमेश्वर रविधाम नी तपोभूमि पर श्री वडलावाळा दाता रूपाळानंद जी, श्री धोणीवाळा दाता स्वरूपानंद जी दाता, प्रेमानंद जी दाता, शंकरानंद जी दाता, शिवानंद जी दाता, अने 25 वरां में मूं परो जाऊं तो मूं ई भेळो। अने वरे 25 वरां में कोई परा जाए तो वे ही भेळा। कारण के 25 वरां तो गारंटी दीदी है, बोली तो बीजू बोलाय नी। गुरु महाराज रो भंडारो आवनारा समय में रविधाम री तपोभूमि ऊपर 20 मई, 21 मई और 22 मई, पौषमा महीना री 20, 21 ने 22। वेकेशन रो समय है, मारे तो हमें करवा री इच्छा थी, लेकिन घणा भक्तों रो और प्रवासियों रो, जो बारे रेवे वणा प्रवासियों रो आग्रह तो के गुरु महाराज, मूं परिवार सहित आवे हको, फैमिली सहित आवे हको, सब जणा आवा, बच्चों सहित आवे हको, मोरा बच्चों देखे, एड़ी भावना थी। अण वास्ते आप वेकेशन में राखो, मैं सुख दुख गर्मी सब सहन करे परू, लेकिन वण टाइम में राखो। तो गुरु महाराज धोणीवाळा रा सेवकों रा तरफ थी भावना रे अनुसार मैं 20 मई, 21 मई अने 22 मई, पौषमा महीना री 20, 21 ने 22 तारीख घोषित करे रियो। सब जणा नोंद लेजो। अने हवे मळवारू वे नी, हवे तो भंडारा में मळसो। बराबर? अने जेवो आदेश आवे तो ठेवो ठेठ मुंबई, सूरत, नवसारी, पोतावाड़ा, पालनपुर, वडोदरा, अमदावाद, कड़ी कलोले भेळी। जेड़ो आवे, जेड़ो आदेश आवे, जेड़ो सब जणा युवानो जो भी गोमे गोमे मंडल है, सब सेवा करवा मंडल वाळा आवजो, और हमें थी आपने आमंत्रण दे रियो। सब मंडल वाळों ने, जणा जणा ने भावना वे वणों ने, अने कोई ने प्रसाद नी भावतो वे तो घरे बैठो हेजो। अने सबने आवजो रा सेवा में, अने आवे ने खूब गुरु महाराज री सेवा करे, अने जण प्रकार थी होसे होसे फाळो दीदो है, वण प्रकार थी होसे होसे आवी ने सेवा करजो। अने भंडारा ठीक 15 दाड़ा पहला आपे कमेटी बीजी बणावायो, व्यवस्था करायो। अण वास्ते सब जणा हाजर रे अने पोत पोतारी जवाबदारी ले अने गुरु महाराज रो जो महामहोत्सव मनावा जाई रियो है और एक मिनी कुंभ रो जो रविधाम री तपोभूमि माथे आयोजन वेवा जाई रियो है, वणने में सब जणा शरीक वेन भाग लेजो, आप पुण्य प्राप्त करजो।